लिसें छफै छ, भाषा, साहित्य व संस्कृतिया सः। नेपाल भाषा एकेडेमीया निंतिं अलख मिडिया प्रा.लि.या न्ह्यब्वया नेवाः एफएम 106.6। नेवाः एफएम 106.6। नमो बुद्धाय, ॐ नमो धर्माय, ॐ नमो संघाय, ॐ नमो रत्नत्रयाय नमो नमः। न्हापां स्वयम्भू गोपुच्छ पर्वतसं बिज्यानाच्वंम्ह श्री स्वयम्भू ज्योतिरूप धर्मधातु वागीश्वरयात बारम्बार नमस्कार। गोपुच्छ पर्वतसं बिज्यानाच्वंम्ह श्री हारती मातायात नं बारम्बार नमस्कार। गोपुच्छ पर्वतसं बिज्यानाच्वंम्ह श्री महामल्ल श्री गुरुयात नं बारम्बार नमस्कार। स्यनाकना तःपिं गुरुपिन्त नं बारम्बार नमस्कार। अमित्थं नाम यावज्जीवं बुद्धं शरणं गच्छामि। अमित्थं नाम यावज्जीवं धर्मं शरणं गच्छामि। अमित्थं नाम यावज्जीवं संघं शरणं गच्छामि। अमित्थं नाम यावज्जीवं प्राणातिपात वेरमणं शिक्षापदं समादियामि। अमित्थं नाम यावज्जीवं अदत्तादानं वेरमणं शिक्षापदं समादियामि। अमित्थं नाम यावज्जीवं कामेसु मिथ्याचार वेरमणं शिक्षापदं समादियामि। अमित्थं नाम यावज्जीवं मृषावादा वेरमणं शिक्षापदं समादियामि। अमित्थं नाम यावज्जीवं सुरामेरयमद्यपानस्थानं वेरमणं शिक्षापदं समादियामि। बुद्ध धर्म संघया शरण वसें स्वयम्भू भगवान, हारती माता, महामञ्जुश्री गुरु, सकल गुरु भगवानपिन्त वन्दना यासें झी म्हिगःयागु वीरकुश महाराजया बाखनय् दुहां वने। झी आः बाखं सुरु यायेत समय जुल। थौं सप्तमी, कृष्णा सप्तमी हे मला, कृष्णया जन्म जुइगु चान्हय् कृष्णा सप्तमी। थ्व बाखं नं अथे वइच्वंगु। किसिंद्यः थें हाकुसे वरुण न्ह्यइपुसे च्वंम्ह ख्यालिम्ह गुम्ह वीरकुश महाराज खः। तसकं न्हाय्‌फ्यापंम्ह, बांमलाःगु च्वंम्ह, मिखा दुहां वंम्ह, न्हाय्‌पं तपाःच्वंम्ह वीरकुश महाराज। व वीरकुश महाराजं थः कलाः सुदर्शना, थ्व जि कलाः धकाः जिं मसिल, कलाः नं जितः मम्हसिल। आः स्वयाः वं निन्दा यानाच्वन जितः। अय्‌सां नं वं मथुयाः यानाच्वन खः। आः वं जितः म्हमस्याच्वन। अय्‌जुयाः वं धयाच्वनाच्वंगु खः। आः जिं नं अय् याये मजिल खः, छाय्‌धाःसा कलाःयात यक्व हे जिं गिजय् याये नु, यक्व हेला याये नु। अय् याये मजिल खः, अति उभार जुल, यक्व हे जुल। न्ह्यागु चिजं नं अप्वः ख्याः याये मत्यः। आः जिं ख्याः यानागु यक्व जुल। आः यक्व ख्याः यानागु जुयाः व तं चायाः थःथिति वनी धकाः तं चाल। अय्‌जुयाः जिं इपिन्त धाये मजिल खः धकाः धयाः अय् नुगलय् वंकाः वं च्वनाच्वंगु खः। ख्याः अप्वः याये मत्यः। ख्याः अप्वः जुल धायेवं नि जुइ धइगु चिज मदु। अकिं ख्याः याये मज्यू अप्वः। आः वं ख्याः याये अप्वः यात, आः याये मज्यू खः धइगु झीत चेतना बियाच्वन। अप्वः ख्याः याये मत्यः धकाः झी न्हापा न्हापा बाज्यापिन्सं धयाच्वनीगु हे खः। वं नं अथे लुमंकाच्वन, थ्वं जितः छाय् थथे धाइच्वं जि पाहां। न्ह्यागु जूसां नं ल्याः मदु, न्ह्यागु जूसां थ्व ल्याः मदु, जि थें खः थें सम्झे यानाच्वं, राज्यया लक्ष्मी खः। राज्यलक्ष्मी जितः यानाः पराक्रम क्यनाच्वनाच्वंगु जुयाः उइत पिछ्वये मत्यः धकाः अय् धाइच्वंगु खः वं। थ्व छुकिया कारणं जुइ, छुं न छुं खँ मदय्‌कं ला जुइ मखु जुइ धकाः वं शंका वन। उइत आः चिवा कयाः जिं थुकिया भेद, थुकिया खँ मसीकुसे मजिल जिं। थ्व धाइच्वंगु कारण छु? जि माजु नं द थथे धयाच्वन। भाःतम्हं थथे धाइच्वन, आः बलय् सोझाम्ह ला। सोझा जुयाः नं हेरतय्गु, अप्वः सोझा जुयाः नं मनूतय्सं मयःगु अय्जुयाः वयात साप हेय्कातःगुलिं आः वया ला जि हे मजिल, अप्वः जुयावल, उबार जुल। अप्वः जुइ धुंकूगुलिं यानाः उबार जुल। आः निम्हय्सिया खँ, बिचय् निम्हय्सिया न्यंगु मन जुयाच्वन। निम्हय्सिया द्यनाच्वंथाय्, क्वथाय्। निम्हय्सिया अय् मतिइ तयाः इपिं निन्दा जुल। थनंलि छन्हुया दिनसं वीरकुश महाराजया मनसं अतिनं वन विहार वनेगु मनसुवा जुयाव सकल प्रजालोकपनिसन मुंकाव सिखा मिताव वनेगु धकं गमन याना बिज्यात। थनंलि वनान्तरसं थ्यंकाव नाना प्रकारनं स्वान सिसाफल खाना नयाव जनावरपनि खनाव सिखा मिताव जूगु बेलस दैवया जोगनं हस्तिशालासं अतिनं अग्नि दहलपाव महा उत्पात जुल। थ्व बेलस किसि मावलपनिसनं केवल हाहाकार यानाव फयानं फयाथें मिस्याये धकं सनाव च्वन। थ्व बेलस मिस्याये मफया हाहाकारनं हालाव पिहां वयाव ग्वाहालि ग्वाहालि धकं हालाव च्वन जुल। थ्व बेलस प्रजालोकपनिसनं समाचार सियाव धम्प ग्वलं ज्वनाव लख हयाव लखं थनाव नाना प्रकारनं लख लुनाव सनानं मिस्याये मफया अतिनं अलिन्दा महारानी प्रभृतिं सुरसेना महारानी सहितनं न्यासलं राजकुमारपनिसनं सहितनं बिसि वनाव बनाखालसं दय्का तयागु अन्तःपुरसं च्वनाव कौसिनं थाहां वनाव स्वयाच्वन। थ्व बेलस वीर अश्ववारिनं वायु तुरुं गयाव राजशिकार वनाच्वंथासं थ्यंकल वनाव राजकुलसं जूगु विस्तारसं खँ सकतां कनाव वीरकुश महाराजया मनसं अति हर्षमान यानाव थःम्हं वायु तुरुं गयाव च्वनाम्ह वेगनं ब्वानं वल। थ्व बेलस हस्तिशालासं थ्यंकाव शोक बेलस महा उत्पातं मिछ्वयाच्वंगु खनाव हस्ति सकलें सीन धकं मनसं भालपाव हताश हताशनं चलमानं क्वहां वयाव थःम्हं ज्वना वयागु खड्ग किसियागु शिखल त्वाक ल्हानाव किसि दक्वं पिछ्वयावल। थ्व बेलस महा भयानकनं मिछ्वयाच्वंगु खनाव थ्व बेलस थःम्हं ग्यानाव आकाशनं थस्वयाव श्री करुणामयया नाम कयाव देवराजयाके ग्वाहालि फ्वन। भो देवराज, तत्कालं मेघ उत्पत्ति यानाव जलवृष्टि याना हयेमाल। थ्व बेलस सकल मि काल अग्नि समानं छ्वयाच्वंगु तत्कालं शान्ति जुयावंगु जुल। आः इपिं निम्ह क्वथाय् तुं कन्हय् खुन्हु सुथय् जुल, न्हापा नं दन, माजुइथाय् वन, वनं थः मांयाथाय् वन, थःगु खँ विस्तार कन। अय्‌नं वीरकुश महाराज आः थन जक गुलि च्वनाच्वनेगु, आः जि नं वन विहार वनेगु, हला। वन विहार वनेगु धकाः धया, जंगलय् वनाः शिकार म्हिताः न्हापायापिं जुजुपिं नं खः, वनय् चाःहिउ वनेगु, वन विहार धकाः वनय् वनय् चाःहिउ। झी नं थन वनेगु, तराईलय् वनेगु, चितवनय् चाःहिउ, अन च्वंपिं धुँ, भालु, जनावर जन्तुत स्वयेगु, अन स्वयेबलय् गुलिगु जक न्ह्याइपुसे च्वं। स्वस्वं स्वये मगाः, अन विहार, अन जुयाच्वंगु घटनात झीसं थन मखनाच्वनी। झीसं स्वयेबलय् झी स्वयाच्वनी मला, टिभी, डिस्कभरी धायेमाल। अय् स्वयाच्वनी धात्थें न्ह्यःने वनाः स्वये धाःसा, उके अन जुयाच्वंगु खँत, अन वातावरण, अन चाहिँ धात्थें खँत गय् जुइगु खः धकाः व स्वयेया लागि वनेगु खः। झी थन च्वंपिं फुक्कं वनाच्वनी, झीसं खनाच्वनी। अन बाद, थन ला स्वयेमि जंगलय् थें खः, सिमा स्वांमा, या हरियाली, माकर मिकर सनाच्वनी धकाः। जंगलय् दुहां मवंतले खः, जंगलय् दुहां वंकि ला थ्व अन मनय् व दुनेगु अन च्वंगु जन्तु जनावरत बिस्तारै खने दयावइ, अले खने मदुत ला ग्यानापुसे वं थें मन ग्याः थें जुयाः अन स्वस्वं चल्लात, धुँत, भालुत, झीसं खनाच्वनी, गैंडात। अय् स्वस्वं हे मन आनन्द वये वइ का। मला मवंतले जक खः, वन विहार वनेगु। तसकं जंगलय् व किसिया म्हय् ज्वनाः व ख्वाः ख्वाः च्वनीबलय् किसिं काइ। अय् जुइकाच्वनी खः, वन विहार वनेगु तसकं न्ह्याइपुसे च्वं। वनय् दुने वनेगु तसकं न्ह्याइपुसे च्वं। अय्‌जुयाः नं झी थें च्वना, झीगु देश जक मखु, झीगु देशं पिने मेमेगु देशयापिं मनूत सारा वयाः नं चितवनय् छकः अन स्वयेमाली का, अन गय् च्वं धकाः स्वः वनी। अन दुने गय् गय् गतिविधि जुयाच्वंगु दइ। सुनानं खंगु मखु। तर छु ला, अन दुने यक्व हे घटनात जुयाच्वंगु व डिस्कभरी कयाः क्यनाः का थ्व हे धकाः क्यनीगु खः। गय् थन झी आः जुयाच्वंगु घटना तथ्य सत्य खँ कनाबिल। अथे भगवान बुद्धं नं थन झीत, झीसं चले यानाच्वंगु व्यवहार, तथ्य सत्यगु थ्व व्यवहार चले यायेबलय् गय् यानाः यायेमाः, गुकथं वंसा झीसं व्यवहार चले याना फइ, गुकथं वंसा झीगु धर्म पुण्य बल्लाना वयाः निर्वाण थ्यंक वने फइ धकाः थ्व व हे खँयात दयाच्वंगु हे खः। न्हापांनिसें दयाच्वंगु बुद्धया धर्म, न्हापांनिसें दयाच्वंगु बुद्धया खँ, न्हापांनिसें दयाच्वंगु, न्हापा व हे खँयात क्यनाः का उजागर यानाः थ्व हे खः धकाः। अय्‌जुयाः वय्‌कलं भगवानयात तथागत धाःगु। गथे खः अथे सत्यगु भचा ल्वाकबक मजुयागु अय्‌गु व स्वलं क्यनाबियागु खः। व भगवान बुद्धयागु झीसं खँ न्यनेबलय् झीसं, अय्‌जुयाः झीसं छु धाये, सत्यगु धर्म धाःगु। मेथें व धर्म थ्व धर्म धकाः धाइ मखु। सत्यगु धर्म, भगवान बुद्धयागु धर्म हे सत्यगु धर्म खः। गथे खः अथे धयाबिज्याःगु, गथे खः अथे झीत जुयाच्वंगु घटनात फुक्कं पूरा पूरा झीत कनाब्यूगु। अथे यानाबिज्याःम्ह, अय्‌जुयाः झीसं भगवान बुद्धयात सत्यवादी धकाः धाइ। सत्यवादी, सत्य जक च्वनीम्ह वसपोल। आः झी थन खँ वयाच्वंगु वन विहार वनेगु खँय्, वन विहार वनाः व वीरकुश महाराज वन विहार वनाच्वंगु अय् अवस्थाय् वइ साप न्ह्यइपुसे च्वंगु अन वनय् दुने यक्व न्ह्यइपुकाः आनन्दं अय् न्ह्यइपुकाः जुयाच्वंगु हला। अय् अवस्थाय् थुकिपति थःगु देशय् हस्तिशाला धाःगु किसि तयेथाय् अन मि छ्वये वल। तसकं मि छ्वये वल, मि छ्वःच्वंगु आः व ला ग्यासं चाइगु हला। किसिगु खि ग्यासं चाइगु। अले व किसिगु खि च्यानाः तसकं च्याना वल। अथे च्यानाः ववं ववं सकसियां मि स्याये माल धाल का, अन ला आः किसि माल मफइ ला, प्रजागणपिं फुक्क वल का, का मि स्याये माल धाल। अन च्वंपिन्सं मि स्यास्यां स्यानाः स्याये मफइ वल। अन च्वंपिन्सं मि स्याये मफुल, धम्पय् धम्पय् लः काल, लः कयाः का मि स्यानाः स्याये मफयाः तसकं समस्या जुल। थन स्वयेबलय् व देगः च्याःबलय् अथे लखं घ्वाः घ्वाः छ्वत, अन गाः छ्वाः दु, हला, स्वयेबलय् अथे थुके। अन गालय् च्वंगु लः कयाः झीसं यक्व छ्वाति। च्याना वये धुंकल दुनंनिसें, मखु ला। आः व गय् जुयाः च्यात, गुकथं च्यात धाल, व ला च्याना वं दुनं दुनं दक्व हे ह्वाः नाना नाना बखुइ खित दुथाय्, मखु ला। ग्यास स्यानाः स्याःबलय् ला सुनां स्याः? दमकल का दमकल हल। गुलि दमकल हल, मखु ला, दमकलं स्यानाः स्याः। आखिरय् देगः स्यन फुक्कं हे। फुक्क हे देगः स्यानाः दक्वं क्वंनिसें हानं पियाः हानं दय्के माल। देगः दक्व हे अय्‌जुयाः मि च्यात धायेवं स्याये थाकु खनी। व ग्यास स्यात धायेवं स्याये थाकु खनी। व स्यानाः स्याये मफयाः इपिं दक्व 499 राजकुमारपिं, 499 राजमातापिं, 500 राजमातापिं जुल। अन सुदर्शना महारानी जुल। सारा अन च्वंपिं दक्व व मेगु छेँय् वनाः थ्व कौसिनं स्वयाच्वंतुं, इपिं ग्यानाच्वंतुं। अले वीर अश्ववारी धाइम्ह सल गयाः वनीम्ह, हला, तसकं ब्वाति फुम्ह अय्‌म्ह मनुखं, व मनुखं तसकं ब्वाँय् वने फुम्ह, वायु तुरंग धाःगु फय् थें ब्वाँय् वने फुम्ह सल गयाः ब्वाँय् वनाः महाराजयात भेटे यानाः महाराज अन जंगलय् दुने थथाय् जूगु खँ, सम्पूर्ण खँ, वृत्तान्त खँ कंसेंलि महाराज नं ब्वाँय् वल। व हे सल गयाः महाराज अन वल। अले वीरकुश महाराजं खने वल, का आः फुत का, आः किसि दक्व सित का, आः किसित दक्व सित, आः छु याये का, थ्व ला बचय् यायेमाल धकाः अन हे मि छ्वयाच्वंथाय् दुने दुहां वन व। मि छ्वयाच्वंथाय् दुने दुहां वनाः किसितय्‌त बचय् यायेगु लागि व नयेगु सिकलं सिकलं सिनातयागु किसित दक्व सित तुति तुति, हला, व किसित बचय् यायेगु लागि व नयेगु सिखः दक्व त्वालात। खड्गं पालाः व नयेगु सिखः चानाः पिछ्वये यल किसितय्‌त बचय् यानाः, का बिस्युं हुँ धकाः धयाः दक्वसित बिछ्वये यल। अले अथे बिछ्वये, फुक्कसित पिछ्वये हयाः नं मि च्यानाच्वं च्यानाच्वन। ग्यानावल, महाराजं ग्यानावल, आः छु याये? थ्व ला जि हे मजिल धकाः अले आकाशय् थस्वयाः इन्द्रयात आह्वान यानाः करुणामययात लुमंकाः इन्द्रयात आह्वान यानाः आः छकसं ग्वाहालि मयासें मजिल का इन्द्र महाराज। छकसं ग्वाहालि याःसा तिनि थ्व मि शान्त याये फइ धकाः धयाः इन्द्रयात उलि छु आह्वान याःगु अन हे तत्कालं मेघ उत्पत्ति जुल। हा, क्वय् गनं वः, गनं वः, उखें दुखें स्वाहा, रा, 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 रा। हाकुगु सुभाय् वयाः छथुं हे वा वल। थथे वंसां वा वर्षा जुल, ततःपति भाटाटाटाटा वा वइ मला, थुकथं हे मनूसं थाहां याये मफु। अथे तसकं हे वा हारार झ्वारार संक वा वसेंलि व कालसमां छ्वयेच्वंगु मि शान्त जुल। मि सित। थ्व बेलस सकल मन्त्री काजी भारदारपिं सकस्यां अति आश्चर्य चायाः धाल, धन्य धन्य, धन्य महाराजया प्रतापं सकल प्रजापनि रक्षा जुल। विशेषं हस्तिशालासं च्वंपिसि सकलें रक्षा जुल। स्व स्व धकं सकलें नं गुण वर्णन यानाः धाल, धन्य धन्य परमेश्वरया दयानं राजाया प्रतापनं थथिंनं कालसमानं छ्वयाच्वंगु अग्नि शान्त यानाः बिज्यात धकं प्रशंसा यानाः च्वन। थथिंनं अवसरसं कुब्जा नाम ब्राह्मण छम्ह वयाः ब्राह्मण छम्ह वयाः राजाया न्ह्यःने च्वनाः नाना माथनं कवित यानाः च्वन। गथे धालसा, धन्य धन्य इक्ष्वाकुस राजाया वंशी महावीर पराक्रम खः। धन्य धन्य ज्ञानया निधि गोमसया देवराज सहाय दयाच्वन। हनं जस प्रतापनं मेघ उत्पत्ति यानाः जलवृष्टि यानाः थथिंनं अग्नि शान्ति यानाः सकल हस्ती रक्षा यानाः बिज्याक धकं नाना माथनं आशीर्वाद यानाः कवित यानाः च्वन खनाः राजाया मनसं अति रस चायाः नाना प्रकारया अलंकारं तियाः प्रसाद बियाः थः च्वनाः ब्वनाः यन। थ्व बेलस राजा अति डाहा जुयाः व शीतल थानसं विश्राम यानाः च्वन थासं नाना माथनं आशीर्वाद तयाः बेला कयाः अनं अलिन्दा महाराजया थासं वनाः नाना माथनं कवित यानाः च्वन। गथे धालसा, धन्य धन्य छलपोलया गर्व, धन्य धन्य सुदर्शनया रूप, धन्य धन्य वीरकुश राजा प्रताप धकं नाना माथनं राजाया रानीया निम्हस्यां नाम कयाः ब्राह्मणपनि आशीर्वाद बियाः कवित ब्वनाः प्रशंसा यानाः च्वन। थ्व बेलस अलिन्दा महारानीया मनसं झासाक्क मिंक वनाः हतासनं दनाः थः अन्तःपुरसं वनाः मनसं भालपु, आः व जक मखुथें जुल ला। छाय्‌नं धालसा थ्वम्ह सुदर्शनानं समस्त विस्तार स्वये धुंकल धयाः नं कुब्जा नाम ब्राह्मणनं कवित यानाः ब्वनाः च्वन। आः व गथे याये, छुं नं जत्न मयायेमाल। आः व जक सुदर्शनाया नापं बिजोग जुइगु लक्षण वल धकं मनसं धन्दा कयाः च्वन। थनंलि वीरकुश महाराजया मालक शीतल यानाः सभा मण्डलं दनाः वयात छचाःखेलं मिखा बयाः स्वक बेलस सुदर्शनानं कौसिनं क्वसया च्वन खनाः राजा रानी निम्हस्यां थिथि मिखा चूलानाः निम्हस्यां मनसं सन्देह जुयाः धाल, हा दैव, थनिया दिनसं गथे जुल धकं महा धन्दा कयाः च्वन। हनं सुदर्शनाया मनसं थुति भालपु, हा दैव, जि कर्म मनुष्य धयाम्हस्यां गथे छलजाल यानाः तये खनी व काका स्व स्व धकं थनिया आवतले सकलस्यां छल मात्र यानाः तल, छलय् यानाच्वन खनी। हा दैव, थथिंनं विरूपया कालसं खनी, जितः स्वामिया दर्शन मबिल। हनं क्वथासं मच्याके मदु धकं थुकिया निमित्तिं खः। हनं छत्रधारीपनित पिछ्वये मज्यू थुकिया निमित्तिं खः। हनं उद्यान ख्याक जल राक्षस अन्न पिशाच आम्र पिशाचपनि लक्षण ला धकं धाःगु थुकिया निमित्तिं खः। हनं किसि मावत अश्वबारी सुखपालक नायकपनिसेनं यःथें यातसां क्षमा दु थुकिया निमित्तिं खनी। धन्य धन्य जि मांम्ह, जि माजुया बुद्धि, धन्य धन्य जिगु कर्म, जि माजुया छलजालं खनी, जितः ह्यय्काः तल। आः व जि थन च्वने मखुत, जिगु रक्षा मजुल। हा दैव, थुलिमछि बिलमाइल दयाच्वनानं छम्हसिनं नापं संकेत मयाव संकेत मब्यूव। आः व थुलि थ्व मिखानं गथे जिं स्वयाच्वने, लोकनं छु छु धाव मसिया। धिक्कार धिक्कार जि जन्म, आः व जिं थन च्वने मखुत धकं भालपाव सखीपनिस्त सःताव ख्वाल स्वयाव धाल, रे रे दुष्ट दुर्मतिपिं सखीपिं, उद्यान ख्याक जल पिशाचं ज्वने बेलस छपनि जिथासं मवःगु अभिप्राय जिं सिये धुन। आः व खुन्हु सत्य ठेकान यायेमाल, जि स्वामी व हे विरूपम्ह मखु ला धकं धाःगु न्यनाव सखीपनिसेनं ल्हाः तहाः बिन्ति यात, भो महारानी, छलपोलया स्वामी वीरकुश धायाम्ह हस्तिशालासं मि दनाव च्वन बेलस किसिया सिखलं त्वाःल्हानाव आकाशं थस्वयाव जलवृष्टि याकम्ह छलपोलया स्वामी खः। जिमिसेनं छु बिन्ति याये, छलपोलं मस्यूगु छु दु व छलपोलं स्वयाच्वना मखु ला धकं बिन्ति याकगु न्यनाव सुदर्शनाया मनसं अति अपमान जुयाव थव क्वथासं वनाव थव सखीपनिस्त विश्वास बियाव सत्य बाचा याकाव अश्वशालासं ज्वजलपाव तयाव वायु तुरंग रथसं ज्वजलपाव उखुन्हुया राति समयसं गुप्त मार्गनं थव देश स्वयाव गमन यानाव कन्याकुब्ज नगर थ्यंकल वन। मखा, मिसा वला। आ प्रजापिं दक्वस्यां जयकार याइ। जय वीरकुश महाराजया जय, वीरकुश महाराजया जय। पाय्‌छ कालसमानं छ्वयाच्वंगु मि तत्कालं मेगु उत्पत्ति याना। मि स्याःपुं धासें झी वीरकुश महाराज चानचुनम्ह खः ला? धन्य धन्य वीरकुश महाराज। धात्थेंम्ह वीरकुश महाराज झीत वसपोल दयाः नं झी आनन्द जुयाच्वंगु। मेकाल प्रजापिं सकस्यां नं वीरकुश महाराजया गुण वर्णन यानाच्वन। वीरकुश महाराजया ला ताःनय् अय् मि दुने च्वना, मला, मि स्यानागु वसपोल पिहां याना अय् ला च्वनां च्वने मफुत। आः गुलि ताःनय् जुयाः मि हे दुने द्वना यावं वला। पिने वयाः सिमाया क्वय् शीतल हावा वयाच्वंथाय् आः सिमाया क्वय् च्वनाः आराम यात। अन हे वया समयय् छम्ह ब्राह्मण वयाः म्ये हालाच्वन, कविता यानाच्वन। हला, कविता दय्‌काः अन हे कविता हालाच्वन। धन्य धन्य इक्ष्वाकुश राजाया वंशी, धन्य धन्य वीरकुश महाराज, धन्य धन्य सुदर्शन महाराज, धन्य धन्य अलिन्दा महाराज धकाः लय्‌लय् तयाः कविता हाला। थ्व वीरकुश महाराज छथुने तत्कालय् इन्द्रयात आह्वान यानाः मेघ उत्पत्ति यानाः जलवृष्टि यानाः थ्व मि कालसमानं छ्वयाच्वंगु मि शान्त याये फुम्ह, चानचुनम्ह प्रकारया गु अय् किसिमं कवि यानाः हालाच्वंगु व गु खः। सकस्यां स्वयाच्वंगु कविता यानाच्वंगु, अय् कविता यानागु गुण वर्णन याःगु न्यने मास्ति वइ नि, छिमि न्हाय्‌पं नं खः। अले व कविता यानाः ब्वना दय्‌काः न्यनाच्वंगु न्यने स्वये मास्ति वइ धयाः सकस्यां न्यनाच्वन। वं हानं अलिन्दा महाराजयाथाय् वनाः नं न्यंकाः वनाच्वन। अलिन्दा महाराजं नं फुक्कं न्यनाच्वन। अलिन्दा महाराजं झासँ थुमिं नुगलय् झासँ कमन। आः धाःसा मखुत जुइ का। वया ला छलजाल यानातःम्ह मखु ला, तपुयातःम्ह ला वनी, नवौ तपुयातःम्ह मखु ला, फुक्क तपुयातःम्ह वनी। अले अय्‌जुयाः वया झासँ कमन, आः धाःसा मखुत जुइ का, आः चाहिँ बिजोग जुइ ला, आः जिं तपुयां नं तपुइ फइ मखुत, आः सिल, छन्त उजागर जुल ला। आः सारा सम्पूर्ण चाहिँ व च्वय्‌च्वंम्ह, च्वय् कःसि च्वनाः, दक्व वनाः कःसि च्वनाः च्वय्‌च्वंगु नि। कःसि च्वनाः व सारा सम्पूर्ण खँ, दे, गथे धकाः दक्व स्वयाच्वंम्ह व। अले वीरकुश महाराजं नं छचाःखिनं मिखां हे स्वल, मला, सु सु दु, सु सु सुनां सुनां स्वयाच्वन, सु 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 जुल थें, छु गय् जुल धकाः थें कःसि च्वंम्ह सुदर्शनं वीरकुश महाराजयात तप्यंक हे स्वयाच्वन, मला। का, वीरकुश महाराजं निम्हय्‌सिया मिखा ल्वात, मला, मिखा छु ल्वाना, ल्वाना, निम्हय्‌सिया बिचय्, मला, वीरकुश महाराजं धाःसा कमन, आः धाःसा जिमि कलाः नं जितः म्हसिल का, मला। आः धाःसा जितः म्हसिल का। आः निम्हय्‌सिया सुदर्शन महाराजया मिखा मनय् धसधस वनाच्वन। ए, उलिमछि अश्वबारी, हँ? किसि मावतय्‌सं अय् सास्ती यानागु मखु, जितः हेला यात धाःसा नं ल्याः मरु, छुं ल्याः मरु धकाः चाहिँ ध्येकातःगु थ्व हे कारणं खनी। उद्यान ख्यानं त्यल जितः, उद्यान ख्यानं त्यल धकाः धाःसा नं वास्ता मयासें म्वाःल, छुं धन्दा मरु धकाः अनेक अनेक अय् माजुं लसनं बसनं खना अथे जुयाः खनी। जलपिशाचं ज्वनाः जितः थथे सास्ती यात धाःसा नं व सखीपिं गुलि नं दइच्वंपिं, इमिसं जितः वास्ता मयाः स्वः मवः कारण थ्व हे जुयाः खनी स्व। आः थपाय्‌च्वं विरूपम्ह जुम्ह। आः मनय् गुलि ग्याः जुइ व, मला, थपाय् मानं ग्यानाः छकः निकः ला बेहोस बेहोस हे जू। आः व अन तप्यंक ख्वाः स्वयाच्वंबलय् उइत छु जुल या, हँ? का बा, जि ला थन थ्वने मखुत बा, जि ला थन थ्वने थाहां आः जि ला थन सि हे सी। थ्वयाम्ह भाःत नाप जि च्वनेमाः स्व, आः खिउँ क्वथाय् च्वनाः गुलि तक इपिं अन जुयाच्वन का बा, जि ला मत मग्याः, खिउँ क्वथाय् मत मज्याः, मत च्याके मज्यू धाः, कारण थ्व हे खनी स्व बा। स्व। गुलि जक छलजाल यानातःगु, जिमि माजुं खनी स्व छलजाल। मनूतय् स्व, छलजाल, मनू छलजाल गुलि तःधं। उलिमछि पीलि मालीपिं दइच्वंगु दु। व पीलि मालीपिं उलिमछि स्यानाः जिमित छम्हस्यां तक संकेत मब्यू जिमि पाः थ्व धकाः मकं, मधाः। आः इमिसं ला छु जक धाइ, छु जक खनादी पिने। जिगु न्ह्यःने मखु, जिगु पिने गुलि जक खनादी। ओहो, जि ला थन च्वने मखुत म्हाल बा, जि थन च्वनां खइ मखुत। आः जि थन च्वने मखुत का, जि ल्याहां वने, थःगु देशय् ल्याहां वने। आः जि थःगु जिं ब्याहा माल, झट्टै थन च्वने मेल जितः धकाः या। अनं वया तपिलाय् वनाः बाःया तुरुंग तसकं ब्वाँय् सल गयाः विष्णुमाली धकाः वना। थःगु खः नापं यक्व विश्वास जूपिं सखीपिं, थः नापंगु खः न्ह्याबलें वनीपिं पासापिं। इपिं दक्वसित विश्वास बियाः सत्य कबुल याकाः छिपिं हे मखु ला जितः अपाय्‌च्व नसां जितः चाहिँ आमर पिशाचं ज्वना या, दबू ल्याहां ख्यालं ज्वना या, वा या धकाः जिं उलिमछि ग्वाहालि यानाबलय् सःता मवइ, छिपिं ग्वाहालि मयाःपिं उके खँ जिं दक्वसित मल। व हे मखु ला विरूपम्ह जिमि पाः, व हे मखु ला वीरकुश महाराज, सबसं मस्यू सु। जिं छुं धायेमाःगु ला दु ला? जिमिसं धायेमाःगु छुं हे मदु धायेव। अले का, आः छिमि दक्व विश्वास पात्र खः। जि गन वन, गन च्वन, गथे जुल, छुं हे खँ छिमिसं ब्वय्‌के मदु नि। का ज्वनु, झी स्वम्ह प्यम्ह ग्वम्ह ला, आः वःपिं स्वम्ह प्यम्ह ग्वम्ह या सखीपिं ज्वनाः वया बाःया तुरुंग ज्वनाः गुप्तगु लँ, गुप्तगु लँ दइच्वनीगु जुयाच्वन, हला। जुजुपिनि भित्र रमं छेँ बिल्डिङ हरेक थासय् नं गुप्तगु लँ दइ। अय् गुप्तगु लँ थःगु थःछेँ कन्याकुब्ज नगरय् बिस्युं वन। अन बिस्युं वनाः थःगु कन्याकुब्ज नगरय् थ्यंकाः मांबाःपिन्त नापलात। थ्व बेलस सुदर्शनाया मांम्ह स्वेच्छा रानीं नं समाचार सियाव सखीपनिसं स्वयाव लँ स्वकुल हयाव सखीपनिसेनं खनाव थिति बिचाल यानाव सुवर्णाया सुकुपालं ज्वंकाव कन्याकुब्ज नगरं दुहां बिज्यातक जुल। थनंलि थःगु छेँनं नका थ्यंकाव मांबौया चरणकमलसं भ्वपुयाव थिति बिचाल यानाव कुशल वार्ता यानाव श्री मर्दक राजानं जिलाजंया खबर समाचार गथे खः धकं बिचाल याकबेलस सुदर्शनाया मिखानं ख्वबि हाय्‌काव क्वछुनाव च्वन। थ्व बेलस स्वेच्छा रानीयानं खनाव मनसं सन्देह यानाव सखीजनपनिसेया ख्वाः स्वयाव धाल। थ्व बेलस सखीजनपनिसेनं ल्हात हाज्वलपाव बिन्ति यात, हे महारानी, ग्वम्ह वीरकुश महाराजया महिमा जिमिसं गथे बिन्ति याये? रूप खनाः धालसा फुत्कानं बिये जोग्य, गुण खनाः धालसा नमस्कार याये जोग्य, थथिंम्ह विरूपया महिमा जिमिसं गथे बिन्ति याये? हे महारानी, ग्वम्हस्या हुकुमनं अमरावतीपुरया देवराज सुदान्तनं सामेल जुयाव जलबेस यानाव वा घातकाव मिस्यानाव बिल धकं बिन्ति याकगु न्यनाव स्वेच्छा रानीनं थःथे थःमनं ख्वबि हुइकाव म्ह्याय्‌यात ख्वबि हुइकाव हुइकाः धीरज बियाव धाल, भो पुता, छं छाय् आमथे विलाप याना? जिपनि मदु ला धकं नाना माथनं धीरज बियाव तल। थनया खँ तुति। आः व थःगु छेँय् वन वला। थः मांबौपिन्सं ला न्यनेगु जुल, मखु ला? न्यन मयां थन ठीक जू ला, मखु ला? बांलाः ला, छन्त आनन्द जू, मखु ला? सुख जू, मखु ला? कुशल वार्ता धाइ थ्व। थथे धाइ कुशल वार्ता। छ आनन्द जू, मखु ला? पासापिं भेट जुल ला, झी नापलाइ। गय् च्वं पासा, म्हं फु ला? थौंकन्हय् रोगत वइच्वं, मखु ला? गय् गय् रोगत वइच्वं। रोग रि मरु, मखु ला? आनन्द। परिवारपिनि, थः नं, अन पासापिनि, मेपिनि, दक्वसियां आयो कुशल वार्ता। भिंगु भिंगु खँ, शुभ समाचार, न्यने लागि। कुशल वार्ता। न्यने माल। जिलाजं गय् च्वं ले, जिलाजं त ठीक जू ला ले धाःबलय् जिलाजं बारे धाये मखुत, मिखां ख्वबि तार, मिखां ख्वबि वये वला। छु धाये, छु धाये जुल। हला? जिलाजं बारे न्यनाव छुं हे धाये मखुत, मिखां ख्वबि वल। म्वाल, म्वाल, छाय् ख्वल, कलाभाःत ल्वापु जुल मखु जुल। निम्ह कलाभाःत ल्वापु जुल। अय्‌जुयाः जिलाजं न्यने वये ख्वल। म्वाल त ख्वये मते, म्वाल, छन्त छु जुल? ए, सखीपिं, छु जुल? धा, निम्हय्‌सिया छुं बिचय् छुं जुल ला? आः छु धाये, वसपोलया बारे ला छुं धाये थाय् मदु। छपिं जिलाजंया बारे छुं हे धाये थाय् मदु। रूप खनाः धालसा फुत्कानं बी जोग्य, गुण खनाः धालसा नमस्कार याये जोग्य धकाः इमिसं अय् किसिमं धयाच्वन। हला, रूप ला तसकं बांमलाः, तसकं बांमलाः, विरूप तसकं विरूप, तर गुण ज्ञान तसकं दु। नमस्कार याये जोग्य जुयाच्वंम्ह थ्वम्ह विरूपम्ह गुम्हसिगु हुकुमया अमरावती च्वंम्ह देवराज इन्द्र सामेल जुयाः मि स्यानाबिल, काल समानं स्वयाच्वंम्ह मि स्यानाबिल, व हस्तिनापुरय् जूगु, व किसिथाय् मि च्यानाच्वंगु हला, हस्तिशालाय् मि च्याःगु सम्पूर्ण वृत्तान्त खँ कंसेंलि, ओहो, धन्य खः, तसकं वीर, तसकं पराक्रमी, गुण, ज्ञान, शक्ति, हरेक विद्या नं सयाच्वंम्ह खः जुयाच्वन खनी। इमिसं म्वाःल का, आः न्ह्यागु जूसां म्वाःल। जिपिं मरु ला छन्त अथे जुल धायेवं धकाः ख्वबि हुइका हुइका थःगु छेँय् आनन्द सुखं च्वन। थनंलि बारादिवस नगरसं श्री वीरकुश महाराजयाम्हसं सैन्य यानाव सदां थें रात्रिकाल समयसं शयन याये धकं क्वथासं दुहां वःबेलस सुदर्शनां मदयाच्वंगु खनाव अति सन्ध्या यानाव रात्रिकाल हनाव प्रातःकाल जुसेंलि मांम्हया थासय् वनाव बिन्ति यात, भो माता, थनया रात्रिसं सदां थें शयन याःसां सुदर्शना मदु, जिं छलपोलयाके बिन्ति याः वये मछाला। एकान्तनं गन वनाव च्वन बिचाः यासें बिज्याहुने धकं राजानं आज्ञा दय्कूगु न्यनाव आलिन्दा महारानीया मनसं झासक्क वंकाव दनाव धाल, भो पुता, जिं मनसं जा म्हिगःनिसें शंका दु। काका स्वस्व गन वनाव च्वंखे धकं हालाव निम्ह माचासेनं सकसिनं मालाव स्वल जुल। आः वीरकुश महाराजपिं थुके ला कान्हु धकाः द्यवं धाल, फुक्कं वन, क्वथाय् क्वथाय् वन, वीरकुश महाराज नं क्वथाय् दुहां वन, मखु ला? दुहां वंबलय् वीरकुश महाराजया व रानीया सः मदु। आः गन छुं छुं क्वथाय् छु दइ, मखु ला? आः मखु ला, सुदर्शना धकाः सः दुसां मदु, वात वया, का सुदर्शना क्वथाय् मदु धयाः सिल। आः इमित शंका नं वने धुंकल, ख्वाः चूलानाः अथे जू, हला? वया न्ह्यः वय्के फु मखु वीरकुश महाराज कलाःम्ह। न्ह्यः वय्के मफयाः आः छु याये का, गन वनाच्वन जुइ थ्व धकाः वया। उखे मांम्हेसिनं झासक्क मिंक वनाच्वंगु, आः छु जुइ थें, गु जुइ थें धकाः च्वंगु, सुथय् न्हापां दनाः वनाः मांम्हेसित धाये वन, हँ? न्हापां दनाः वनाः मां, सुदर्शना क्वथाय् मदु। आः गन वनाच्वन थें व, गन याकःचा एकान्तय् वनाः छुं तं थें चायाच्वन ला, गन वनाच्वन ला? जितः नं म्हिगःनिसें अथे जुयाच्वंगु खः, शंका वनाच्वन जितः नं। आः गन वने थें, मालिक नु नु निम्हस्यां धकाः निम्ह हला। मां काय् निम्हस्यां माः जुल, थुखें थुखें माः जुल, गन वनाच्वन थें धकाः। आः सुदर्शना, सुदर्शना धकाः सःता। उखें थुखें माः जुल, तले कुने क्वथाय् दुने सारा सम्पूर्ण दरबारय् दुने फुक्कं माः जुल। थुप्रकारं राजकुलसं सकसिनं मालाव जुल, लुइके मफयाव सखीपनेसं न्यनाव थ्व बेलस सखीपनेसं मखना धकं धायाव वीरकुश महाराजया मनसं थुथि मनसं भालपु, हाय हाय दैव, थनिया दिनसं जि नं सिये धुन। भो माता, आम सुदर्शना माला जुइ म्वाल, छुं नं प्रयोजन मदत। गथे धालसा म्हिगःया दिनसं हस्तिशालासं अग्नि समानं मि छ्वयाच्वंगु तत्कालं शान्त याना वया ताप जुयाव शीतल यानाच्वन थासनं थ्व बेलस जिं सकसिनं मिखा ब्वया स्वक बेलस जिमि निम्हस्या थीथी मिखा चूलाका बेलसं तुं नं जि मनसं सन्देह जुल। भो माता, आव थ्वया मनसं बिज्वःगु जुयाव थव सखीपनि जक मुंकाव थव अथवा थ्व प्राण जक दने मदत, जिं नं मसिया। अथेनं गनं नं सुलाव च्वन ला मसिया, जिं नं मसिया धकं राजघर सकसिनं मालाव जुल। थ्व बेलस माला माला थासनं गनं नं लुइके मफयाव गथे मनोहर कन्या विरहनं श्री सुदन राजकुमार हाहाकार यानाव अथेनं थ्व वीरकुश महाराजनं हाहाकार यानाव विलाप यात, हाय हाय प्रिय सुदर्शना, थनिया दिनस गन वनाच्वना? जिगु ख्वाल मखना बिज्वःगु जुया, जिगु ख्वाल खना स्वयाव बिज्वःगु जुयावन ला? हे दैव, जि भाग्यय् दनि धयागु जुलसा जिगु छता रक्षा जुयाच्वनेमाल। थ्वया ख्वाल भतिकुन्हु स्वये दयेमा धकं नाना माथं विलाप यानाच्वन। थ्व बेलस पुत्र वीरकुशं विलाप याक खनाव अलिन्दा महारानीया मनसं अति विरह जुयाव वल। छाय्नं धालसा भलिमचाया ज्ञान गुण खनाव लुमनाव नाना माथं हालाव हाहाकार यानाव च्वन खनाव वीरकुश महाराजं मांम्हयात धीरज बियाव धाल, भो माता, छलपोल हताश चाया बिज्याये मते, परन्तु थ्वया प्राण जक बचय् जुइमा धकं श्री करुणामय अष्टमी व्रत याना बिज्याहुने। जिं नं मखा ब्वनाव हे जितः बेला बिस्युं बिज्याहुने धकं थ्व सुदर्शना नापं लुलसा नापं ब्वनाव हे मलुलसा अनन्तुं तपोवन वने धकं जुल। प्रतिज्ञा यानाव मांम्हयाके बिन्ति याकू भाखा न्यनाव अलिन्दा रानीनं आज्ञा दय्कल, भो पुता, छं आमथे धाये मते, अजोग्य। छाय्नं धालसा किंचित मिसा छम्हस्या निमित्तं चक्रवर्ती जुयाच्वंम्ह गथे तपोवन प्रवेश याये सा संसार लोकनं छु धाइ व विशेषनं छछिन्नं रत्न दतले मिसाजनपनि अधिकनं दु थुका। छाय् हताश चाया भो पुता, जिं नं या धर्मनं प्रतापनं प्रभावनं हनं मेव राजाया पुत्री विवाह यानाव बिये, छं धन्दा काये मते धकं भलसा बियाव तल। थ्वते मांया वचन न्यनाः वीरकुश राजानं पुनर्वार बिन्ति यात, भो माता, बिना सुदक्षिणा बाहिकनं देवकन्या विवाह याना हल बिलसानं जिगु चित्तसं मच्वन। गथे मनोहराया कारणसं सुदर्शन राजकुमारं त्याग यानाव लिफ्याना हल। जिं फर्सा नापं ब्वनाये मफर्सा जिं तपोवन प्रवेश यायेगु जुल धकं प्रतिज्ञा याये धुन। आव छलपोलसेनं थ्वया जीव जक रक्षा जुइमा धकं उपासना याना बिज्याहुने धकं धायाव सकल मन्त्री काजी भारदारपनि मुंकाव आज्ञा दय्कल। भो मन्त्री काजी भारदारपनि, जिजुलं सुदक्षिणा माला वने छपनिसेनं राज्य बिचाल यानाच्वंव जि किजा इन्द्रकुशयात जि लिहां मवतलेनं वयात रजाइँ जुल। परन्तु जि मामया हुकुम बिनानं छुं नं याये मदु। कारण सुनानं नापनं झगडा जुया वन सा समाचार दय्के छपनि सकलेनं वये माल। भो प्रजागणपनि, आव जिं मान्य याना तयेथें जि किजायात मान्य याना तये माल। जिजुलं सुदक्षिणा माला जुया वना नापं ब्वना हये मलुसा तपोवन वन धकं सीकि धकं मालको विस्तार सकतां कनाव स्यनाव इन्द्रकुशयात सिंहासन तयाव थिथि दार यानाव सारंगी छगोल मात्र ज्वनाव जोगिया भेष कयाव रात्रिकाल समयसं सुदक्षिणा माल वन धकं श्री करुणामयया नाम कयाव एकान्तनं थव राज्य त्वःताव पिहां बिज्यात। आः निम्ह मां काय् निम्हस्यां उखें थुखें माल माल लुइकां लुइके मफुत। निम्हस्यां नं थःथःगु खँ व्यक्त यानाच्वन। न्ह्यःनिसें जितः शंका वनाच्वंगु बिजौ जुइ, पक्का हे बिजौ जुइ थें च्वन। आः वं सीके धुंकल, आः छु याये, आः गथे याये, आः छु याये होला धकाः उखें थुखें माला। आः सखीपिं गुगुया पासापिं जुइच्वंपिं इमित दक्वसिनं न्यन। आः सुनानं खँ धकाः मधाल। आः मेमेपिं गुलि नं बांलाक दुपिं मेपिं सखीपिं दयाच्वंपिं इपिं नं मरु। धायेबलय् इपिं गन वन, थन वन, अन वन धकाः धाये मफुत। आः छु याये का? व सुदर्शनां अनेक तनेक प्राणान्त याइगु हला। अय्‌जुयाः व प्राण हे त्याग याः वन ला छु थें। अय्‌सां तय् नं दैवया भगवानया व भरोसा, करुणामय आशा, प्राण छता बचय् जुयाच्वनेमाः। व प्राणी व प्राणान्त मयाःम्ह, प्राण त्याग मयाःम्ह, हँ? उलि जक मयाःम्ह गात जितः। जिं न्ह्याथे यानाः नं गनं वनाः नं जिं बुइकाः धन्दा कायेमाः धकाः मांयात धाइच्वन, मांम्हेसिनं लुमंसे वल। आः भौ नाप न्हिं न्हिं वया क्वारा क्वारा खँ ल्हानाः हालाच्वनीगु, भौम्हेसित ह्यय्‌काच्वनीगु, आः वयागु ज्ञान, वयागु गुण, भौमचा गुलि धाःगु खँ न्यंम्ह, आः माजुं धाःगु खँ न्यंम्ह व, हँ? माजुं गय् गय् धाल, अथे दे, हवस् धकाः याइम्ह मला। ज्ञानी वयागु गुण लुमंसे वयाः न्वमसि वल माजुम्हेसिनं। अले नं महारानी, राजमाता। वयां न्वमसि वयाः ख्वये वल, ख्वबि वल। मांम्हेसित धाइच्वन, ख्वये मते मां, ख्वये मते, छं धन्दा काये म्वाः, जि ब्वना हये नि। न्ह्याथाय् वनाः नं, न्ह्याथाय् वनाः नं जिं ब्वना हये। छकः सुनं धन्दा काये बिज्याये म्वाः, छकः करुणामयया व्रत च्वनाः झीत न्ह्याबलें याः थें वसपोल झीत आशा खः। व हे करुणामययात झीसं भरोसा कयाः अष्टमी व्रत दनाः व हे करुणामययात फ्वनाच्वंसां जिं थथे वनाः ब्वना हये वइत। गन वनाच्वन, गुथाय् वनाच्वन, थःछेँय् वनाच्वन या गन वनाच्वन, न्ह्याथाय् वनाः ब्वना हये। छकः छुं नं धन्दा काये बिज्याये म्वाः धकाः मांम्हेसित भरोसा बियाः आः जि थथे वनाः पिहां वनाः माला जिं लुइका हये, लुइका हये फःसा फये फत, मफुसा जि तपोवन वन धकाः सीकेमाः धकाः धयाः मांम्हेसित धयाः पिहां वनेत स्वल, हे पुता, वने मते छ। अय्‌म्ह मिसा छम्ह स्यू लागि छ देश हे त्वःताः तपोवन वने धायेगु मिले जू ला छन्त? छं संसार लोकं सुथय् अपाय्‌सकं सःम्ह चक्रवर्ती महाराजा ज्ञान गुण दयाच्वंम्ह अय्‌म्ह मिसा छम्ह स्यू लागि तपोवन प्रवेश जुल धकाः झीत सुथय् हो। छ व हे मिसा मांलिं जक दु ला? मेपिं नं दु नि, उलिमछि छन्त ब्याहा यानाबी का हानं धकाः मांसं अय् धाइ नि मला। व हे छम्ह जक मिसा ला, छन्त हानं ब्याहा यानाबी धकाः हानं मांम्हेसित धाइच्वन। देवकन्या समान। किन्नर कन्या, अप्सरा कन्या हःसां जितः मयः। व हे सुदर्शना बाहेक जितः मेगु मयः। जितः व हे माः, सुदर्शना हे माः। सुदर्शना मयःकं जितः ज्या मयः। जि सुदर्शना बाहेक मेपिं दः मिसात सुं हे मयः। जितः व हे मिसा यः, अकिं जिं वइत माः वने। गथे सुन्दर राजकुमार नं पिहां वनाः लुइकाः नापं ब्वना जितः, अथे जि नं नापं वनाः माला लुइकाः नापं ब्वना हये। छकः छुं हे धन्दा काये बिज्याये म्वाः धकाः सुथय् नापं राजसभाय् सभा दय्‌कल। अले कोतवाल, मन्त्री, सारा दाजुकिजापिं सकसितं सःताः थः हे क्वसं च्वंम्ह इन्द्रकुश समेत का थ्व हे जि किजायात राज्यया राजधानी जुल थौंनिसें। जि भाउजु, हला, महारानी मालवय्, सुदर्शना मालवय्, लूसा ल्वय् लुल, मलूसा जि तपोवन वने धकाः सीकि। जि मांया हुकुम बाहेक मेपिनि हुकुम चले जुइ मखु। खः ला? हला? जिमि किजायात गय्, जितः गय् मानय् यानादीगु, जिमि किजायात नं अथे मानय् यानादी धकाः अथे धयाः सारंगी छगः ज्वनाः, हला? फकिरया भेष कयाः पिहां वन बहनी। सारंगी थानाः थानाः फकिरया भेष कयाः पिहां वन। थन हे आलिन्दा महारानी प्रमुख नं इन्द्रकुश राजानं दाजु वीरकुशया आज्ञा थें न्यनाः न्याय नीति प्रतिपाल यानाः प्रजागणपनिस्त नं प्रतिपाल यानाः श्री करुणामयया उपासन व्रत यानाः सुख आनन्दं च्वना जुल। थनंलि वीरकुश राजानं देश देशान्तर हिलाः सुदर्शना रानीया समाचार न्यनाः भाषण दास विश्राम याकनाः कथं कन्यकुब्ज नगरसं थ्यंकाः समीपसं थ्यनाः थ्यंकाः गामसं दुहां वनाः सारंगी थानाः न्यालाः भिक्षावर्तन याना जुल च्वन। थ्व बेलस थ्वम्ह ग्रामवासी जनपनिसेनं खनाः थ्व जोगी खनाः अति रस चायाः स्वयाच्वन। थ्व बेलस थ्व जोगीनं भेषनं फकिर जुलसानं वसन्त रागया म्ये हालाः ब्यन थानाः नाना प्रकारं लोक मुंकाः जुल। थ्व बेलस देशया बाहिरसं लोकजनपनिसेनं सकलें वनाः स्वयाः धाल, भो सखीजनपनि, थनिया दिनसं थ्वम्ह विरूप फकिर खनाः जिं झीझीसं सुदर्शनायागु खँ लुमना वल। वीरकुश राजा धयाम्ह अति विरूपया कारणसं झीझी मैया सुदर्शनानं तम्मं चायाः थःछेँ वल धकं धाःगु न्यनाः थ्व खने स्वये खन नापं थ्व थ्वयाम्ह विरूपनं थुलि बाहेकनं गुलि विरूप दइव स्व स्व थ्व फकिरयागु ख्वाल धकं देव धइमासेनं गथिंक न्यनापिं दय्‌का तयाव खनीव स्व स्व धकं सकल लोकपनिनं हुनुहुनु मुनाव हालाव स्वयाच्वन खनाः वीरकुश राजाया मनसं हर्षमान यानाः मनसं भालगु, हे करुणामय, थनिया दिनसं भिंगु समाचार न्यनाच्वन धकं थःथे थमनं मन त्याकाव च्वन। आः वीरकुश महाराज ला सारंगी थानाः थःगु ससलय् वने धकाः वन व कन्यकुब्ज नगर देशय् उगु ससः। अले अन कन्यकुब्ज नगरय् देशय् दुहां वन। दुने छाय् मछाला च्वनी होला धकाः व सारंगी थाकां दुहां वनाः अन च्वंपिं ग्रामवासीपिन्त म्ये हालाः न्यंकल। वसन्त रागया म्ये, वसन्तया राग तयेबलय् म्ये हाल। जय जय धकाः म्ये हाली मला, वसन्तया ला गजब बांलाः, हँ? धाइबलय् व अय्‌गु रागया म्ये तयाः, वसन्तया राग व दइ खः। व राग तयाः व म्ये हाल। हला? म्ये हालाः अय्‌गु राग तयाः म्ये छकः हाःबलय् अन च्वंपिं व कन्यकुब्ज नगरय् च्वंपिं प्रजागणपिं अपाय्‌सकं बांलाः सः हँ थ्व। स्व स्व न्यँ, सुनां म्ये हाःगु स्व न्यँ धकाः सारा अन च्वंपिं दक्वया म्ये न्यन। व सः न्यन, तसकं बांलाः। थय्‌गु बांलाःगु सः, थय्‌गु बांलाःगु वं म्ये उत लय् चिनाः म्ये हाःगु व न्यनाः इपिं सकसियां स्वया स्वया धाःसा, ओहो, अपाय्‌सकं बांलाःम्ह फकिर खः ला। म्ये धाःसा गजब बांलाःगु। जितः ला लुमंसे वल, छु लुमंसे? झीसि मैया सुदर्शना, झी राजकुमारी लुमंसे वल। वीरकुश महाराज तसकं बांमलाः धकाः थःछेँ तम्मं चायाः थःछेँ वयाच्वंगु। जिं अय् न्यना, खः ला? खः, खः। जिं नं न्यना, थःछेँ वयाच्वन धकाः धाल। वीरकुश महाराजं मनय् मनय् मन त्याकल, ओहो, भिंगु समाचार न्यन दत। बांलाःगु समाचार न्यन, थःछेँ वयाच्वंगु खनीसा, थःछेँ वयाच्वंगु खनी, थ्व शुभ समाचार जिं न्यन दत का धकाः व म्ये हालाच्वंगु, म्ये हाःगु म्ये न्यंकाः मन त्याकाः, थःथः मनथः मन त्याकाः आनन्द जुल। आः जिं समाचार न्यन दत, थःछेँ वयाच्वन। थःछेँ वयाच्वंम्हसित ह्यय्‌काः ब्वनेत गुलि थाकुगु खः। आः गुलि थाकु, तुरुन्तय् वनाः ह्यय्‌काः ब्वने यंके का, छु माः धकाः हालाच्वन। अन च्वंपिं मनूत स्व स्व, थ्व फकिर गुलि जक बांमलाःगु जुइ। थथे गनं बांमलाःम्ह मेम्ह सु दइ जुइ? आः गुलि बांमलाःगु जुइ थ्व। द्यःपिन्सं गय् गय् जक दय्‌के तया हला। द्यःपिन्सं दय्‌के तया। छम्ह मनूया ख्वाः फरक, व मनूया ख्वाः व फरक, फुक्कसिया फरक। द्यःनं गय् यानाः जक ख्वाः दय्‌कल जुइ, हला। गुलि जक लक्षण बक्षण याःगु जुइ। सारा सम्पूर्ण संसारय् छम्ह तक नं छम्ह फरक जुयाच्वनी। मनू फुक्क, मनू चाहिँ अरबौं अरब मनू दु। अरबौं अरब मनूतय् फुक्कसिया ख्वाः फरक, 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 दक्वया फरक। ख्वाः छकः फरक। मनूया मन स्वःसा फुक्कस्यां अथे। मला। ला, क्वँय्, छेंगू, हि फुक्क समान। मन नं अथे। मला। सासः भिंभिं जक नयेगु, बांबांलाःगु जक यः, बांमलाःगु मयः, रोग नं मयः, छुं नं मयः मनूतय्त। मला। मन फुक्कं अथे अथे खः फुक्कस्यां। तर ख्वाः धाःसा फरक। अय्‌सा अय् फरक मदय्‌से नं भय् जक बांमलाःगु फरक व जुइ। इपिं फुक्कस्यां हालाच्वंक। थनंलि थनया दिनसं थुगु नगरसं बाहिरसं दयाच्वंगु ग्रामसं दुहां वनाव ब्यन थानाव नाना प्रकारं गीत यानाव सुर थकयाव प्रकाश यानाव स्वर पिकयाव म्ये हालाव भिक्षा फ्वन। वन थ्व बेलस नकिचा छम्हस्यां खनाव अतिरस तायाव आदर भाव तयाव ब्वना यनाव थव थासं म्ये हाकाव तल। थ्व बेलस थ्वम्ह नकिचां धाल, भ्व भिक्षुक, थनया रात्रिसं थुगु देशं जात्रा दु, छिसकलपनि पिहां झायाव म्ये हालाव जिसं ने। थ्व बेलस छन्त सकलस्यां आदर भाव यानाव भिक्षा बिल वइ धकं धाःगु वचन न्यनाव विरूप फकिरया मनसं अतिरस तायाव नाना प्रकारया विरहनं राग तयाव म्ये हालाव ब्यन थानाव च्वन। थ्वते प्रकारं विरूप फकिरं म्ये हालाव जात्रा स्वये धकं वःपिं थ्व देशया लोकजनपनि सकलें मुनाव विरूप फकिरया म्ये हाःगु न्यनाव च्वन। थ्वते प्रकारं म्ये हाःगु न्यनाव सकल लोकपनिनं खुसि जुयाव सकसिनं भिक्षा बिल, गुलिसिनं दान बिल, गुलिसिनं अन्न बिल, ग्वम्हसिनं मरि चरि भोजन बिल, ग्वम्हसिनं दुरु धलि झ्यः साखः हयाव बिल। थ्वते प्रकारं समस्त लोकनं मान्य यानाव आदर भाव यानाव धाल, धन्य धन्य परमेश्वरया सृष्टि स्व स्व। थ्वम्ह फकिरया गुण खनां धालसा नमस्कार याये योग्य, रूप खनां धालसा फुत्कार बी योग्य। थ्वम्ह फकिरनं सदानं थन च्वंसा ज्यूका थन धकं थीथी हालाव थव छेँ लिहां वन। थनंलि विरूप फकिरनं थःगु वस्तुक सकतां कयाव नकिचाया छेँसं दुहां वनाव थःम्हं फ्वना हयागु मरि चरि थ्वम्ह नकिचायात बियाव थःम्हं भोजन यानाव सुखं न्ह्यःने वय्‌काव रात्रिकाल हनाच्वन। थनंलि हनं सति खुन्हु प्रातःकाल जुयानं म्हिगःयागु शेष ल्यं दःगु च्वनागु मरि चरि भतिचा खनाव मनसं भालपु, गथे धालसा आव जिं खिचाया गुण कायेमाल, गथे धालसा दुथासं आपाल नये, मदुथासं भति सन्तोष जुये, ननानं न्ह्यः वय्‌के, ननानं न्ह्यलं चाय्‌के, स्वभक्ति जुये, स्वामी भक्ति जुये, सुरा जुये, थुलि खुत्ता खिचायागु गुण दु धकं सीकाव खिचाया गुण लुमंकाव भति मात्र नयाव सन्तोष जुयाव नकिचायाके बेला कयाव बेलासं थ्वम्ह नकिचाया मनसं भालपु, गथे धालसा थ्वम्ह पुरुष जुलं मनुष्य मखाये माल, थाय्‌नं धालसा अरिकनं नये फु, भतिचानं सन्तोषी, थथिनं पुरुषजा जिं मखनानि धकं धायाव आतां हस्वयाव च्वन। थनंलि खँचिं लनाव नकिचां धाल, भो महापुरुष, आव छ गन वनेत्यना धकं धायाव वचन न्यनाव वीरकुशनं धाल, भो अजिमाजु, जि खनाव ज्ञानला निमित्तिनं भति खुन्हु न्हिलाव स्वयेमाल धकं नाना अलंकारण वस्तुनं सकतां नकिचायात तुं बियाव त्वलताव ब्यन थानाव पिहां वन। थनंलि नाना ग्राम नगरसं सुर थकयाव म्ये हालाव ब्यन थानाव वं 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 अत्यन्त बांलाःपगु उद्यान छगुलि खनाव उ उद्यानसं दुहां वनाव स्वःगु बेलस मालिनी स्वां हनाव च्वन खनाव थ्वम्ह फकिरनं नाना प्रकारं म्ये हालाव च्वन। थ्व बेलस मालिनी खुसि जुयाव थःके दुगु जाति बजि इत्यादि भिक्षा बिल। थ्व बेलस थःम्ह जन जोगिनं धाल, व मालिनी आम स्वां जिं हना बियः ला खः धकं धाःगु न्यनाव नाना मात्रं स्वां हनाव बिल। गथिनव स्वां धालसा स्वां माल धालसा न्हापा शिरमाला, गलमाला इत्यादि नाना आवरण दय्‌काव संकेत आखलं दथुसं तयाव चिन्ह तयाव आवरण छगुलि दय्‌काव बिल। थ्व बेलस मालिनं खनाव अतिरस तायाव थुगु स्वां ज्वनाव महाराजायाथास चढे यायेका धकं थ्व बेलस राजा खनाव थः पुत्री सुदर्शनानं बिकल छ्वत। थ्व बेलस सुदर्शनाया मनसं अतिरस तायाव हतासनं कयाव स्वःगु बेलस आखलं खनाव ब्वनाव स्वःगु बेलस वीरकुशया संकेत चिन्ह खनाव थःगु आवरण हतासनं त्वःथुलाव मेगु स्वां त्वाक्क छुत। थ्व बेलस महारानी प्रभृति सखीगणपनि सकसिनं धाल, गथिंम्ह मूर्ख रानी खनी स्व स्व धकं थथिंगु बांलाःगु स्वां त्वःताव अथिंगु बांमलाःगु स्वां कयाव छुत धकं उपहास यानाव च्वन। थ्व बेलस सुदर्शनाया मनसं अति उसि धायाव थः ख्वाल मलिन यानाव धाल, भो सखीपनि, छपनिसं जक बांलाक का, जि मनसं मल्वः धकं तायाव काचाक्क मिंक कयाव स्यंकाव छ्वत। थ्व बेलस थव अन्तपुसं दुहां वनाव झासुकाल तयाव नाना तरहं मनसं भालपाव च्वन। हा दैव, थ्वम्ह काल पुरुष जा थ्यंकल वल। आव गथे याये? संसारं सिलसा जितः छु धाइव? हनं जि पासापनिसेनं गुलित हेला याइव? हाय हाय दैव धकं गथे नःम्ह वल हवाल जुल धकं मनसं भालपाव झासुकाल तयाव क्वछुनाव च्वंदुल। आ वीरकुश राजाया ला पुरा फकिर, स्वयं फकिर, अन च्वंपिं सुनां हे मखं। व देशय् च्वंपिं वीरकुश राजा गय् च्वं धइगु सिया मस्यू। मखु, वीरकुश राजा ला अन दुहां वंगु हे मखु। अय्‌याः अन च्वंपिं सुनानं मस्यू। सुनां स्यू? व हे सुदर्शना मांलिं छम्हस्यां। वीरकुश राजा ला म्ये हाला म्ये हाला चाःहिला वन। अले चाःहिला वंबलय् अन च्वंम्ह अजिमाजु मतिचाम्ह, ससं ला क्वाकिंचाम्ह। व अय् मिसा म्ये हालाच्वंगु खनाः वं, थन वा वा, जिथाय् छेँय् वा। छ म्ये हाःगु तसकं बांलाः वा। स्व, थन जात्रा जुइत्यंगु दु, थन न्ह्यइपुसे जात्रा दु थन। व जात्राय् वनाः म्ये हाले, अन लोकजनपिं यक्व दु। मनूत यक्व वइ, अय् थाय् च्वनाः म्ये हाले छं। छन्त यक्व बी दइ। बी वःपिं नं यक्व दइ। म्ये हाल, म्ये हाल का, ज्यू का, झीथाय् जात्रा जुइ, मला। जात्रा जुइबलय् बहनी बहनी नं जात्रा जू, न्हिनय् नं जू, मला, सुथय् नं जात्रा दु। अय् झी जात्रा दु झी नं। अन बहनी जात्रा जुइगु समय जुयाच्वन, बहनी जात्रा जूगु अवस्था, अन जात्रा जूथाय् वनाः व म्ये हाः वन। मला। म्ये हालाच्वन, विरहया राग, विरहया राग जू तसकं राग कयाः, तसकं थाहां वनाः राग कइ, मला, अय् विरहया राग कल, तसकं थाहां वनाः राग कल, राग कयाः वल, अन च्वंपिं, ओहो, गय् जक न्ह्यइपुसे च्वं, गय् बांलाःगु स्वर खः, गय् बांलाःगु सः खः। झी झंगःपंक्षी कोकिल झंगःया सलं क्वाक् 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 हाले वया गय् न्ह्यइपुसे च्वं, व हानं हानं न्यने मास्ति वःथें हानं झंगः हाली ला, हाली ला, हाली ला, हाली ला धाइथें जुइ। अथे व सः, व राग काः व सः न्यनाः इमि साप मनसं आनन्द जुल। ओहो, बाचा बांलाः म्ये, का का न्ह्याःसां बी माल थ्व फकिरयात का का बिल। मरि, चरि, धौ, घ्यः, साप, हला। थःपिंके दु दु चिज। अय् नयेगु त्वनेगु वस्तु कथं बिल। अले अन च्वंपिन्सं धाइच्वन, थ्व फकिर ला थन हे न्ह्याबलें थन च्वंसां ज्यू, थ्व झीसं हला सलं म्ये हायेगु न्यने दःसा गुलि बांलाः। धात्थें बांलाक म्ये हाःगु खः का, धात्थें न्यने याइपिसे च्वं का, इपिं सकसितं मोह जुयावल। वयागु सलय् इपिं मोह लगे जुयावल। अले व दक्वं कयाः व नकिंचाय् वनाः हानं बिल, नकिंचां काल। व नं नल, थःम्हस्यां नं नल। कन्हय् खुन्हु सुथ न्हापां का न्हिसा, जि आः वना स्वये, जितः ब्याहा ब्यु धकाः धया। अले छं न धाःबलय् वं छकूचा नया, का जितः सन्तोष जुल, थुलि नयेगु का। वया व नकिंचा छुं मत्यू, हे मांसा, भतिचा नया नं का, यक्व नं नयेकू। थ्व सन्तोषीम्ह मनू जि मखु, थ्व मनू मखु हे माल। छाय्धाःसा थुया सः नं बांलाः, थुया ज्ञान नं दु, गुण नं दुम्ह थ्व। तसकं सुराम्ह थ्व। थ्व मनू मखु हे माल। गन झायेत्यंगु? झाये माल। थन हे च्वनेसँ हे सदांया लागि। थन हे च्वनेसँ छि धकाः धाइच्वन। वीरकुश राजाया नं आः छु मतिइ वन। आः जि थथे च्वना मजिल। आः जि ला थन देशं ला दुहां वनाः अन वन। दरबार दुने थ्यंक वनाः ह्यय्काः वनेमानि। अय्जुयाः जि खिचाया गुण काये वनेमाल। गनं नये दइ, गनं नये मदइ फु। हला, खिचाया गुण काये माल। खिचातय्सं नःसा यक्व यक्व नयेगु, मदुसा छुंक नयाः गुलि गुलि, मला, न्हिला स्वला तक म्वानाच्वने फु खिचातय्। नये मदुसां म्वाये फु इमि। तर स्वामी भक्ति जुयाच्वनी, मला। भुँय् वःसां, कालय् वःसां इमिसं गुलि त्वःती मखु। सुर, अय् सुराजे, वां वां मग्याः खिचा गुलि ला वं त्वःती हे मखु। मालिकया लागि वं ज्यान काइ। अथे याःसा जिं अय् गुण काये माल, फुता गुण दइ खिचा। भतिचा न्ह्यः वयेगु का, झसंक न्ह्यलं चालकि तुरुन्तय् दना वया अथे झाजु। अकिं अय् गुण, फुता गुण दइ, व गुण काये। नानानं न्ह्यः वय्की, नानानं न्ह्यः मवय्की। यक्व नं नयेगु, मदुसा मदये, भतिचा नं नयेगु। स्वामी भक्ति जुइ। अय् गुण कयाः आः जि थन वने धकाः धया। नकिंचित फुक्कं दु, फुक्कं नकिंचित बिया। आः सुखं आनन्दं च्वँ धकाः अनं वना। छथाय् बगैँचाय् मालिनी स्वांमा हानाच्वंगु खन। ए, छं छु स्वांमा हानाच्वनागु धकाः धया। उइत म्ये हालाक्यन, धाःसा बांलाक म्ये हाः थ्व धकाः व मालिनीं उइत भिक्षा बिल। फकिरतय्त ला भिक्षा बी, न्ह्याम्हस्यां अले निरञ्जन धकाः भिक्षा ब्वं। न्ह्याम्हस्यां नयेगु त्वनेगु ध्यबा न्ह्यागु दान वय्कलं बिल। व फकिरयात। अले बियो म्ये हाल, भति बांलाक म्ये हाल छं, छं आम स्वांमा हानाच्वंगु छु यात? जिं नं हने स्व, जिं छकः हनाबी ला स्व धकाः वं हनाबीगु तसकं बांलाक। सिरु माला थन छेनय् एक स्वां तयेगु, नसा नसा व स्वांया, हला, बुट्टा बुट्टा हे गयो व स्वांया एक दमस दमस एक, अले गप्पय् क्वखाय् व ल्हातय् मिथाय् नं एक तयेगु। अयो किसिम किसिमया स्वांत, उके नं किसिम किसिमया तयागु बुट्टा स्वां माला गयो यः दइच्वनी। अयो 35000 बांबांलाःगु स्वां। झीसं नं पक्का स्वांयात जक गय् यानाः हानाः मखु ला, चच्छि स्वये ला। गयो बांलाः। स्वये व स्वां कयाः थुइ मास्ति वः थें जुइ। अयो बांबांलाक हनाः स्वां हानाः का ला बिं गन इल, जिं महाराजयात छकः नजर यात। महाराज जिं चढे याःगु थ्व बांलाःगु स्वां कयाः। व महाराजयात चढे यात का, महाराजयात चढे याः। महाराजयात चढे यात, महाराज, ओहो, थ्व जिमि म्ह्याय् थःथिति वइच्वंम्ह साप हे म्हाइपुक च्वंम्ह जिमि म्ह्याय्‌यात बी माली का धकाः। म्ह्याय्‌यात सःतक स्वयाः का, स्वां छन्त का, छन्त ज्यू का धकाः म्ह्याय्‌यात बिल। स्वल स्वां, स्वल बांलाक क्वथिक स्वल, भ्यातु बांलाक स्वां थ्व। थन थन हने सः स्वां मखु, मला। धकाः वया थेक क्वथिक स्वल, व संकेत तयातःगु ज्यान विरूप फकिरया संकेत, गुम्ह विरूप राजाया संकेत। अपिं निम्हस्यां स्यू इमिगु संकेत, मला। व संकेत जक खने वया, वं ला व स्वां मयः का धकाः, मेगु स्वां बांमलाःगु स्वां कयाः, अपिं सकस्यां नं छु याः थ्व, अपाय्‌क बांलाःगु स्वां मछुसे बांमलाःगु स्वां कयाः, अय्‌नं याः ला, छु जुल छन्त? न्ह्याबलें मनय् ख्वाः यानाच्वनी, न्ह्याबलें मन सुख मरुया, हला? मनय् दुने दुःख दयाच्वनी, मनय् दुने दुःख दयाच्वनी, मनय् ख्वाः जुयाच्वनी, वया भचा न्ह्यइपुया, वया आनन्द जुइ, भचा सां व भचा पुया, मन स्वां वय्‌की ला धकाः अय् बांलाःगु स्वां बीगु स्वल, व मयः धकाः वयात थय्‌नं याः ला धाःबलय् छिमित जक बांलाः, छिमित जक यः, जितः बांमलाः का, हुँ का, हुँ का, म्ये म्ये धकाः झाराझुरा नाय्‌सं का ह्वाः। इपिं दक्व आश्चर्य जुल, छु याः थ्व? मनूतय् थथे स्वयेगु सी दु। तं चायाच्वंगु ला, न्वंछिं च्वंगु ला, मनय् खनाच्वंगु ला, हला? छु जुयाच्वंगु धकाः वया फुक्क दुनेया खँ, दुने च्वंगु फुक्कं पिज्वयाः ख्वालय् ख्वालय् सिधयाच्वनी। अय् स्वयेबलय् का आहा, व ला तसकं थन थौं भचा मन स्वां वःगु जुल, तसकं न्हू ख्वाः वः, छाय् थौं छु दु छं धकाः धयाच्वनी। मला, मनय् स्वयेगु सी दु नि मनूतय्। अले तं वःसा ख्वाः हे तयेगु। अले तं वइच्वनी का, छु गय् का, छु तं वइच्वनी, छु जुल छन्त, छाय् थपाय्‌च्वं तं वइच्वनी, तुरुन्त धाइ। फुक्कं ला खँ ला दुनेया खँ फुक्क व्यक्त ला, थन ख्वालं मिखां यानाच्वनी खः, व्यक्त यानाच्वनी। मनूतय् खँ दुनेया खँ फुक्कं मुटुं धायेमाः, फुक्कं ख्वालं धाइच्वनी। अय्‌जुयाः व सुदर्शना महारानी ला नुगलय् दुने, मनय् दुने ला वया खँ ल्हानाच्वंगु दु, साप न्वंछिं च्वंगु दु, तर छु याये? अय्‌जुयाः वयात न्ह्यइपुकेया लागि व स्वां ब्यू, अय्‌नं वं मयः धकाः हाकनं यानाः वांछ्वल। छिमित जक यः का धकाः धयाः हानं हानं हाय्‌कुसे यानाः गन च्वने गन च्वने हला, वया ब्वाँय् वनाः क्वथाय् वन, क्वथाय् वनाः झासुका तयाः न्वंछिंकाः वया मतिइ मतिइ वनाच्वन, का बा, कालपुरुष ला थ्यंका वल बा। आः ला भाःत ला थ्यंका वल, अन कन गुबलें थ्यंका वल, आः छु याये, आः दइगु, आः जितः छु जुइगु थें सिल धायेवं दस, पासापिन्सं गुलि उपहास याइ, गुलि हेला याइ। जिमि भाःत वया खः, हाकुम्ह, बांमलाःम्ह, धल्लाम्ह, अपाय्‌च्वं बांलाःम्ह राजकुमारी, वया बांमलाःम्ह भाःत स्वये, अयो ज्ञान पुष्पम्ह, घच्चा पुष्पम्ह। आः गय् यानाः धायेगु, गय् यानाः सीक लायेगु बर्बाद जुइ बा धकाः मनय् झासुका तयाः व फइच्वन। थ्व बेलस मालिनीया मनसं अति नं सन्देह यानाव थः च्वनागु थासं उद्यानसं लिहां वयाव थ्वम्ह फकिरयात लिसः कन। थ्वते मालिनीया भाखा न्यनाव विरूप फकिरया मनसं अति हर्षमान यानाव सिलोक यानाव क्यन। गथे धालसा, अपमान पुरस्कृते मानं मृत्यु दुरस्थं स्वकार्ये साधयन्ति कार्यहानि पुरुषतां मूर्खतां। गथे धालसा अनेक प्रकारं अपमान सकतां सह याये माल, मान सकतां त्वःते माल, मनसं भालपाव कार्य सिद्ध याये कारणसं मूर्ख जुइ माली व हे दैव, थनिया दिनसं सुदर्शनया समाचार न्यने धुन। आव अनेक जत्न जुक्ति छलकपट यानानं मजिलसा चतुःषष्टिया करामत क्यनाव जिते यानानं यने धकं भालपाव थ्व मालिनीयाके थःम्हं बेला कयाव थ्व उद्यानं पिहां वयाव कन्याकुब्ज नगर दिसापतिनं हिलाव म्यालाव सारंगी थानाव जुल। थ्व बेलस कुम्भकारकया छेँसं समेसं थ्यनाव कुम्भकारया थासनं दुहां वनाव नाना प्रकारं बेन थानाव विरहया वर्णनय् धायागु म्ये हालाव च्वन। थ्व बेलस ग्वम्ह कुम्भकारकनं अति खुसि जुयाव थःके दुगु भिक्षा बियाव तल। थ्व बेलस थ्वम्ह फकिरनं धाल, भो कुम्भकारक, जिं दय्का बी यः ला धकं धम्प छगोल दय्का बी धकं गथे नगु धालसा श्री करुणामयया मूर्तिया नं विरूपया भयानकनं यातकाव विरूपया चरणसं सुदर्शनानं अनेक अन्यातकाव निम्हसियानं नापं च्वनाव तःगु कुम्भ छगोल दय्का बिल। थ्व बेलस कुम्भकार खुसि जुयाव राजाया थासनं चय् यायेत यानाव बिन्ति यात। थ्व बेलस राजा खुसि जुयाव सुदर्शनायात बीकल छ्वत। थ्व बेलस सुदर्शना रानीनं खनाव अतिनं हर्षमान यानाव स्वक बेलस थव मूर्तिनं अन्यातका तःगु खनाव तमनं साक हाकतिनाव तछ्यानाव बिल। थ्व बेलस कुम्भकारकया मनसं अतिनं अपमान चायाव थव छेँ लिहां वयाव बिरु फकिरयात विस्तार सकतां कन। थ्वते वृत्तान्त बिरु फकिरनं समाचार न्यनाव कुम्भकारयात बेला कयाव कुम्भकारकनं धाल, भो फकिरजु, छाय् छाय् त्यना थुलिमछि गुण ज्ञान दयाच्वंम्ह छाय् जोगिया भेष कयाव जुया थनेनं दिनसं धाःगु वचन न्यनाव भो कुम्भकारक, जि जुलं देश देशान्तर हिला जुये मानिम्ह थुका। थ्वते कांसं मज्यू धकं धायाव अननं पिहां वयाव बेन थानाव म्ये हालाव देश देशान्तर हिला जुल। बिरकुस राजा गु अन मालीथाय् च्वंच्वंम्ह, मला, माली लिहां वयाव अन जूगु खँ वृत्तान्त खँ फुक्कं कन। थथे जिमि सुदर्शना मैया नं तं चाया छं दय्का छ्वःगु स्वां मकासें बांमलाःगु छु ला, अय्नं मनूतय्सं हेला यात धकाः काचापिचा हाकुतिना वांछ्वल स्यू। छं दय्का ब्यूगु स्वां मछ्वःगु। छाय् थें मस्यू धायेगु या नुगलय् मतिइ मतिइ आः हुं समाचार न्यने धुन। सुदर्शना नं पक्का अन वयाव थःछेँ वना च्वंच्वंगु दु। अपमान पुरस्कृतय् न्ह्याक्व हे अपमान याःसां थःगु कार्य सिद्ध यायेत, थःगु ज्या सफल यायेगु लागि मेपिन्सं न्ह्याम्हस्यां न्ह्यागु यात, उपाय या व थःगु कार्य सिद्ध यायेगु लागि अपमानया पुरस्कार समेत जुइमाल। उनका धायेत। मला, मनूतय्सं खँ ल्हाइ, थःगु ज्या सिद्ध यायेत धकाः मनूतय्सं यानाच्वनी। अले व बुखँ मनूतय्सं अन याःगु मनूतय्सं अनेक खँ ल्हाःगु दक्वं व स्यनेत लागि धाःगु। छं स्यंक, छं थयेत, छं अय् धाःगु, उइत हानं सुधार यानाः उइत बांलाक यंकेत, हानं अथे यायेत धकाः अय् बुखँ अपमान जुइगु, व धाःगु खः, व गुलि नं खँ फुक्क सुधार यायेत धाःगु खः। थ्व धाःगु जिगु लागि बांलाः। झीसं नं अखुन अथे धाइच्वनागु सुझाव ब्यु झीत। थ्व झीगु बुखँ एफएमय् न्यनाच्वनेबलय् बांमलाक छुं अथे वल, तिसः जुल, छुं जुल धाःसा, धाःसां ज्यू, सुधार यायेत मौका दइ, हला। अकिं झीत व खः, थुके फुक्क सुझाव बियाब्यु। गय् च्वं, गथे च्वं धकाः झीसं न्यना। सुधार यायेत मौका बी, मखु ला? अय्‌जुयाः उया व धयाच्वंगु अपमान दक्व झीसं सह यायेमाः, थःगु कार्य सिद्ध यायेगु लागि। मान दक्वं त्वःतेमाल, मानय् धकाः धाःगु यक्व मानय् जुइ नं मज्यू। भगवान बुद्धं धयाच्वना बिज्याःगु दु। भगवान बुद्धं छु धकाः धयाबिज्याःगु धाःबलय् यक्व मानय् धकाः मानय् यानाच्वने मज्यू। व मानय् का लय्‌लय्‌तायाः च्वय् च्वय् थाहां वनी, च्वय् च्वय् थाहां वनी। अले व न्ह्याबलें मानय् याके मास्ति। न्ह्याबलें सनाया लागि मानय् याके च्वने मानि, अहंकार पिहां वनी। दुने अहंकार पिहां वल कि, अले व अहंकार पिहां वयाः उइत न्ह्याबलें मानय् याके मानि, अले उइत छुं न छुं मानय् मयात कि ला वं तं पिकनाः तुरन्त याये वल। वं यानाच्वंगु खः भगवानया धर्म ला खः हे मखुत। मला, व अहंकारं यानाः फुक्कं नाश जुइ। अकिं भगवान बुद्धं व खः मानय् यात धकाः या यक्व मानय् याःसां नं छम्हस्यां बडो होश यायेमाः। मानय् मयात, थुइत वास्ता हे मयात, थ्व भिक्षुत, थ्व थथे हे धकाः यक्व मानय् मयासें व तयेतसां नं उइत नं वास्ता याये मते। ए, जितः थथे धकाः, ए धकाः नुगलय् गुखः नुगः क्वतुका यानाः जुयाच्वन धाःसा नं कन्हय् कंस व गुखः नुगः क्वतुका च्वंम्हय्सित हानं छकः गनं यानाः थ्याक्क वयेबलय् थथे धाइ वा, छकः यानाः मला झन्डै यानाः धायेमास्ति वः। अखुन धाःसा छुं याये मयाः, आः वयाः चाहिँ मानय् यात या धकाः धया, झन्डै यानाः धाःथें अन हे ल्वापु जुइ। मला, अकिं उकिं यानाः नं द्वेष पिहां, राग पिहां, झीत राग जुयाच्वनी, वये वये माः, वये वये याये माल, अथे याये माल, व याःगु चिज मन्त धायेवं तुरन्त द्वेष पिहां, राग द्वेष मनूत पिहां वइ, अथे जुयाः खः। थ्व झीत धयाच्वंच्वंगु अथे खः, रागद्वेष मोह पिमकायेया लागि झीत धयाच्वंच्वंगु खः धकाः झीसं लुमंके। गुम्ह वीरकुश महाराजया अय् मति तयाः वःगु खः। ज्या याःगु जुल। अले छगू छु धकाः धाःसा वीरकुश महाराजया थ्व थःछेँ वनाच्वंच्वंम्ह गुम्ह सुदर्शना खः, वयात न्ह्याथें नं जत्न, जुक्ति, छल, कपट यानाः नं वयात ब्वना यंके। मानमस्तिं ब्वना यंके। मानमस्तिं ब्वना यंके मखु, छल कपट यानाः ब्वना यंके मखु, चतुःषष्टि विद्याया करामत। वसपोल ला तसकं हे सः। अनेक अनेक विद्यात सः, ज्ञान गुण सः, पराक्रम दु। न्ह्याथें यानाः ब्वना यंके, थःगु पराक्रम क्यनाः वयात ब्वना यंके धकाः वया नुगलय् स्वां वय्‌काः अन नं जि पिहां वने धकाः पिहां वल। वया कुम्भकारक धायेगु छि दय्‌काच्वंपिं, धम्प बम्प दय्‌काच्वंपिं कुमात, कुमायाथाय् वल। कुमातय् ला घःचाः चाय्‌काः दय्‌काच्वंगु कं, दय्‌काच्वंगु धम्प बः दय्‌काच्वंगु। छं छु यानाच्वनागु थथे धम्प? जिं गज्याःगु बांलाक दय्‌कासा, हँ? जिं दय्‌काच्वंगु थें याः ला, लः त्वनेगु धम्प। सुराइ धाइ मला, बांबांलाः। अय् सुराइ दय्‌काबिल। अले व सुराइ स्वये यइपिं स्वं लः त्वनेगु थल दय्‌काब्यूगु खः। आहा, गुलि जक बांलाः, हँ, बुट्टाइ बुट्टा तयाः दय्‌काब्यूगु। स्वये यइपिसे च्वंगु। अय् गु खः बांलाक दय्‌काब्यूगु, उके करुणामय तयाः। सुदर्शना महारानी वीर फकिरयात अन यानाच्वंच्वंगु, मुलय् ज्यानाच्वंच्वंगु, अय् सम्पूर्ण व संकेत तयाः बांलाक बुट्टा तयाः बियाछ्वल। अले व बियाछ्वः व कुम्भकारक नं थें स्वल, आहा, तसकं बांलाः, थ्व महाराजयात छकः नजर याकाः चले यानाः वये का धकाः अनं नं व महाराजयात नजर याकाः वन। महाराजया स्वल, आहा, थें च्वं बांलाः, हँ, स्वये यइपिसे च्वंगु थ्व लः त्वनेगु थल। जिं म्ह्याय्‌यात बी माली का, सुदर्शना थःछेँ वइच्वंम्हस्यां ना, वा मयाः वा का वा छन्त थ्व छगू दु, स्व गुलि जक बांलाःगु थल अन खुसि कुमानं दय्‌काहःगु ना धकाः ब्यू। नं अय्‌क स्वल, आहा, गय् बांलाःगु ला, तय्‌क क्वतिक स्वल। विरूप फकिरयात थःगु खः, थःम्हं अन याकाः तयातःगु, मुलय् ज्यानाच्वंच्वंगु, अय् गु संकेत, अपिं मिसां स्यू, मला। व संकेत गु खः, तयाः तयातःगु चिं खन, का फसार, थन वये धुंकल का, आः व करामत क्यं क्यं वये धुंकल का, आः व। जितः ला थ्व सुराइ मयाः। आ, थ्वयात बांलाः छाय् मयाः? मयाः जितः ला भ्वाक धकाः व खन लिसः कंवल। लिसः कंवःसेंलि अले वया मतिइ मतिइ न्हिला न्हिला न्ह्यावय् धाःसां नं वं अपमान सह याये माःगु दु, ह्यय्‌के उइत क्यनेत। अय्‌जुयाः जि पिहां वन, थ्व गुण ज्ञान दइच्वंम्ह छाय् पिहां वन? जि देश देशान्तर हिला चाःहिला जुइ मानिम्ह जि फकिर खः, जि चाःहिला जुइम्ह फकिर खः, थन च्वने ला जि लाः वये मखु, जि वने धकाः अनं नं पिहां बिज्यात। थ्व बेलस तक्षकारया छेँय् थ्यंकाः ब्यन थानाः म्ये हालाः च्वन खनाः तक्षकारं खुसि जुयाः भिक्षा बियाः थःगु थासं म्ये हाकाः तल। थ्व बेलस विरूप फकिरं तक्षकारया न्ह्यःने धाल, भो तक्षकार, जिं थुगु ज्या याये सः यानाबी ला स्वये का धकं नाना प्रकारं रथ दय्‌काः छु छु धालसा हस्तीरथ, अश्वरथ इत्यादि नाना प्रकार रथ दय्‌काः थुगु रथसं विरूप राजाया मुलय्‌सं सुदर्शना द्यनाः थ्वया नुगलसं विरूपया ल्हातं ज्वनाच्वंगु तयातःगु छगुलि दय्‌काः बिल। थ्व बेलस तक्षकार खुसि जुयाः मनसं भालपु, थ्वम्ह जोगी जुलं मनुष्य मखय् माल, साक्षात् विश्वकर्माया अवतार धकाः। भो फकिर जि जुलं, छि जुलं गन झाये माल? जि थासं दिसँ ने, जि थनं वनाः थथें वनाः राजायात थुगु रथ नजर याकाः वये धकं धायाः हस्तासनं तक्षकार जुलसां नं थुगु रथ ज्वनाः श्रीमद्रक राजाया थासं वनाः चले यात। थ्व बेलस महाराज प्रभृति सकल पत्नी मन्त्री काजी भारदारपनि सकलस्यां नं खुसि जुयाः धाल, धन्य धन्य ल्हातया सीप धकं धायाः सकलें खुसि जुयाः थ्व बेलस अन्तःपुरसं रानीयात बीकल छ्वत। थ्व बेलस स्वेच्छा रानीनं खनाः अति रस तायाः सुदर्शनानं ब्वनकल छ्वयाः धाल, भो पुता, छं नं मसुनापु जूगु बेलस म्हितय् हलस दय्‌काः हल। छन्त काव धकं धायाः सुदर्शनानं तयाः ल्हातं लः ल्हानाबिल। थ्व बेलस सुदर्शना अत्यन्त खुसि जुयाः थानं वयाः स्वःक बेलस विरूपया मूर्ति खनाः झासक्क वंकाः लज्या चायाः दनाः वनाः थःगु क्वथासं वनाः ख्वयाः च्वन। थ्व बेलस स्वेच्छा रानीया मनसं अति विस्मय चायाः नाना प्रकारं बोल बियाः ह्यय्‌काः च्वन। थ्व बेलस तक्षकारया मनसं वया थ्वया मसियाः थःगु छेँ लिहां वयाः अनया विस्तार सकतां फकिरयात कन। थ्वते समाचार न्यनाः अनं बेला कयाः पिहां वयाः नाना प्रकारं म्ये हालाः ब्यन थानाः देशनं हिलाः जू बेलस ध्वबिया वसः हियाच्वंगु खनाव आम सु? सुयागु वसःत हियाच्वना धकं धाःगु वचन न्यनाव ध्वबिनं धाल, भो फकिरजु, मेवयागु मखु, राजा रानीपनियागु वसःत हियाच्वना, जितलं मछना पुसे वल, मे छु भालं क्यं धकं धाःगु वचन न्यनाव फकिरं धाल, भो ध्वबिया, छनगु वसःत हीगु वासः जिं कनाबी, यः ला धकं धायाव सुदर्शनाया वसःत कयाव थमनं हियाव नुगलसं थःगु बांलाकगु जवंखवं थःगु चिन्ह तयाव अत्यन्त सुन्दर जुइक हियाव ध्वबियात ल्हातसं लःल्हानाव बिल। थ्व बेलस ध्वबि खुसि जुयाव यानाव थुगु सत्तांयागु अतिनं रस तायाव हतासनं थुगु वसःत ज्वनाव रानीया थासय् वनाव वसःत ब्यूगु जुल। थ्व बेलस रानीपनि सकस्यां खनाव अति रस तायाव थःगु वसःत कयाव फीत्यन बेलस जवंखवंसं विरूपयागु चिन्ह तयातःगु खनाव च्वामिक लिकयाव नलिनलि यानाव हनाव कुनाव बिल। थ्व कथासं तुं च्वंवं वल, थःगु क्वथासं च्वंवं जुल। थ्व बेलस ध्वबिया मनसं अत्यन्त सन्देह जुयाव लिहां वयाव अनया विस्तार सकतां कन जुल। थनंलि थ्वम्ह फकिरजुनं हततत न्हिलाव ध्वबियाके बेला कयाव अनं पिहां वनाव विभागसं म्ये हालाव बेन थानाव देशनं हिलाव जुल। थ्व बेलस ताम्राकारया छेँनं थ्यंकल वनाव नाना मातरं म्ये हालाव च्वन खनाव ताम्राकार खुसि जुयाव भिक्षा बिल। थ्व बेलस विरूप ताम्राकारं धाल, विरूपनं धाल, ताम्राकार, भो ताम्राकार, जिं छता दय्का बी यः ला धकं धाःगु न्यनाव क्वथः ज्वलं दय्का बिल। गथिंनगु धालसा नाना प्रकारं नाग पाचनं कुइका तयाव दथुसं करुणामय तयाव सुकुन्दा देवा त्वाःदेवा इत्यादि सकल गुलिनं दय्काव थःगु चिन्ह तयाव सुदर्शना घस पुनातःगु नाना प्रकारया जल तयाव सिधय्काव आम्रकालं ताम्राकारयात लःल्हाना बिल। थ्व बेलस ताम्राकारं खनाव क्वथः ज्वलं ज्वनावनाव राजायात द्वलपाव बिल। थ्व बेलस राजां खनाव राजा मनसं सुवर्ण भालपान्तुं धाल, भो ताम्राकार, थुलिमछि सुवर्ण गन कया हयाव दय्का धकं धाःगु न्यनाव ताम्राकारं बिन्ति यात, हे महाराज, विरूप फकिर छम्ह वयाव करामत नं दय्का हल, सुवर्ण जा सुवर्ण मखु धकं धायाव राजाया मनसं भालपु, धन्य धन्य मनुष्यया ल्हातिनं लीलयागु वस्तुनं लुँया समानं दय्का फुव धकं खुसि जुयाव नाना प्रकारं प्रसाद बियाव सुदर्शनायात बीकल छ्वत। थ्व बेलस ताम्राकारं मनसं अति हर्षमान यानाव हतासं लिहां वनाव स्वःगु बेलस विरूप फकिरं मदयाच्वन खनाव अतिनं आश्चर्य चायाव धाल, हा दैव, थ्वम्ह फकिर जुयाव फ्वं वःम्ह जोगिया जा निश्चयनं विश्वकर्मा जुइमाल। आव गन वनानं थन दर्शन यायेत वने धकं नाना मातनं हालाव विलाप यानाच्वन। थनंलि सुदर्शनानं थुगु समाचार सियाव मनसं भालपु, आव गथे याये, थ्वम्ह थ्वया करामत जा सकतां हे विरूपया ज्या हे खत, आव गथे याये जुइव, अवश्यनं कथः थ्यन। राजकुवालं दुहां वयाव छलकर जालं जितः ब्वनायनीगु जुल। केवल जि मनसं चेत दतले जा वने मखु, परन्तु मज्यूसा थ्व प्राण त्याग यानाव पार याये धकं भालपाव च्वन। थनंलि ग्वम्ह फकिरं ताम्राकारया छेँनं पिहां वयाव देश हिलाव बेन थानाव म्ये हाला जूगु बेलस सुवर्णकारया छेँनं वनाव नाना प्रकारं राग तयाव म्ये हालाव च्वन खनाव सुवर्णकार खुसि जुयाव भिक्षा बियाव म्येकाव तल। थ्व बेलस विरूप फकिरं सुवर्ण कयाव न्ह्यःने तयाव धाल, भो सुवर्णकार, जिं आम आवरण छता दय्का बी यः ला धकं धाःगु न्यनाव ज्याबल सकतां न्ह्यःने तयाव बिल। थ्व बेलस थ्वम्ह फकिरजुनं ज्याबल कयाव सकतां आवरण दय्कल। गथिंनगु आवरण दय्कल धाःसा शिरभूषणं, नासभूषणं, कर्णभूषणं, कण्ठभूषणं, हस्तभूषणं, पादभूषणं, थ्वते सप्तभूषण दय्काव नाना प्रकारं बान तयाव थःगु चिन्ह थासं थासं तयाव सुवर्णकारं लःल्हाना बिल। थ्व बेलस सुवर्णकारं खनाव अतिनं हर्षमान यानाव फकिरया पाः स्वयाव धाल, भो जोगी छलपोलजुनं सु खः व जितः छल यानाव बिज्याये मते धकं बिन्ति याक न्यनाव धाल, भो सुवर्णकार, आम आवरण ज्वनाव राजाया थासं वने धकं धायाव सुवर्णकारया मनसं अति रस तायाव थुगु सप्तभूषण ज्वनाव राजाया थासं वनाव द्वलपावल। थ्व बेलस मद्रक राजानं खनाव मनसं अति रस तायाव सुवर्णकारयात आज्ञा दय्कल, भो सुवर्णकार, थथिंनगु आवरण जा छं गुबलेसं ज्वनाव वःगु मदु, सुनां दय्का हल धकं आज्ञा दय्कूगु न्यनाव सुवर्णकारं बिन्ति यात, भो महाराज, म्हिगःया दिनसं जिगु छेँसं जोगी छम्ह वयाव अत्यन्तनं मनोहरनं म्ये हालाव च्वन। थ्व बेलस जिं छलपोलयागु ज्या यानाच्वना। थ्व बेलस थ्वम्ह फकिरजुं धाल, भो सुवर्णकार, जिं छता दय्का बी यः ला धकं धायाव ज्याबल सकतां न्ह्यःने तयाव बिया। थ्व बेलस सकल आवरण दय्का बिल धकं बिन्ति याकगु न्यनाव आज्ञा दय्कल, भो सुवर्णकार, आम जोगिया थन ब्वना हये माल, महागुणिक जुये माल, वयात छं नं तन निम्हय्सिनं प्रसाद बिया छ्वयेका धकं धाःगु आज्ञा न्यनाव हतासनं सुवर्णकार थःगु छेँ लिहां वयाव जोगिया न्ह्यःने धाल, भो जोगी, थनयातिसं छिसकरयात प्रसाद बियाव छ्वये धकं ननानं ब्वनकल हल धकं राजानं आज्ञा दय्कावःगु ननानं झासनि धकं धाःगु वचन न्यनाव विरूक्ष फकिरं धाल, भो सुवर्णकार, राजायाके क्षमा फ्वना ब्यु, जोगियात सिरपाः छाये, परन्तु जिं फ्वने मखा धकं धायाव बेला कयाव म्ये हालाव महाहर्ष यानाव पिहां वयागु जुल। विरूक्ष महाराज गुलि जक ज्या सः, अनेक अनेक ज्या सः, मसःगु छुं हे मदु। अले विरूक्ष वम्ह व राजा व फकिरया भेष कयाः आः व अनन्तेश्वर धर्माधर्म दुने दुहां वनाच्वन। नगरय् दुहां वनाच्वन। अले व नगरय् अन दुने तक्षकार धकाः धयागु रथ दय्कादीपिं, हला? रथ दय्काः बग्गी दय्कीपिं। अय् व दय्काच्वंगु खनाः जिं नं दय्का बी, जिं नं दय्काः, गय् गय् दय्काः धकाः धया। अनेक अनेक बांबां लाक बुत्ता बुत्ता तयाः रथ दय्का बिल, हला? हस्ती रथ, अश्व रथ, है। किसि तया यंकेगु, किसि साय्कीगु, सलं साय्कीगु, बग्गी जुल। अय् सारा सम्पूर्ण अय् रथ दय्काः, छत्र तयाः, हय्कं तयाः दय्काः, व रथ दय्का बियाः का थ्व महाराज महारानीत चले याहुँ धाल। महाराज महारानीत व नजर याकाः वन। तसकं खुसि जुल। सुनां दय्का बियाव थल? छम्ह फकिरं थथे दय्का बिल। तसकं बांलाः, जिं ला गुबलें मखना। आः इमिथाय् देछाये ला, आः वल चक्रवर्ती महाराज, वं स्वयाच्वंगु दु, इमिथाय् थथे गय् गय्। व खनाः साप लय्ताल। का झी सुरसना मय्‌यात बीका छ्व धाल। सुरसना मय्‌यात बीका छ्वल, वया म्हाइकी स्वनीबलय् माः वइत धकाः स्वल, वया ला शंका वने धुंकल, हला? आः व ला बांबांलाःगु चिज गुलि नं दय्का हइ, फुक्क व ला विरूप फकिरं दय्का हइ, वया भाःतं दय्का हइ धकाः वं सी धुंकल। क्वथिक क्वथिक स्वयेगु, स्वल कि व चिं दकि वं दय्का, वया चिज ला झीसं याये मते। वं दय्का ब्यूगु गुलि नं दुगु चिज, वयापाखें वःगु चिज छुं याये मते। व जक मयः ला छु? हला? वं दय्कागु तक सुं नं मयय्का जितः। व त ह्यय्केत वइच्वं। वं ब्यूगु चिज बिल कि ला ह्यय्काः यंकी। अय्‌जुयाः व मयः धकाः, व नं मयः धकाः मकाः। अले अनं मयः धकाः उखें वन। अले ताम्राकारतय्‌सं व ला सिजःयागु व लियागु दय्काच्वनीगु खः, हला, सामान दय्काच्वनीगु। वं जिं नं दय्का बी सः, यः ला धकाः म्ये हालाः क्यन फकिरं। नयेत्वनेगु वस्तु दान बिल। अले वं क्वथः जुल ना, क्वथः दय्का बिल। हला? क्वथः दय्का बिल, बांलाक क्वथः, आः क्वथः दय्, अय् पुजाया क्वथः दय्का बिल। आः छं ला मस्यू, गय् जक बांलाः वं ला क्वथः दय् ला, थ्व बुत्ता दयाः नं उके बुत्ता बुत्ता तयाः। उके सुकुन्दा, देवा, त्वाःदेवा त हरेकं बांबांलाःगु दय्काः का। छं ला छपिं थ्व ला विश्वकर्मा जुइमाल। अय् दय्के सःम्ह ला, हला? व नं तुरुन्त तुरुन्त दय्के सःम्ह। तर विश्वकर्मा जुइमाल, थ्व द्यः हे जुइमाल धकाः जिं नजर याका वया धकाः अनं वन। अले नजर याका वया धकाः वल वन। विरूक्ष राजा ला अनं फकिर नं पिहां वन। व नजर याका वन, अन स्वल, सुरसनायात बिल, आः वइत जिगु ज्याखलय् जू, वया पुजापाजा यायेमाः, हय्कं यायेमाः, सुकुन्दा, त्वाःदेवा त्याकेत धकाः व दक्वलय् अय् चिं तयातःगु खन। व सम्पूर्ण चिज इपिं निम्हय्सिया बिचय् दक्वं स्यू। का बा, थ्व वं दय्कः, जितः ला क्वथः नं मयः, थ्व नं सुकुन्दा नं मयः, देवा नं मयः, त्वाःदेवा नं मयः, ला छुं हे मयः धकाः वल। तमं तमं चायाः थःगु क्वथाय् वना। आः छु याये वा? वल ह्यय्का ह्यय्का वये धुंकल, दुहां वल, आः छु याये? थ्वं त अवश्य नं ह्यय्का यंकेगु, अनेक अनेक करामत छलजाल यानाः त यंकेगु जुल। जिं जितले जि वने मखु। न्ह्याथें न्ह्यागु ह्यय्का वं याः वा, जि वने मखु। मखु, जितः अनेक पराक्रम क्यनाः जितः जबरजस्ती यानाः यंके धकाः धाःसा जि ला प्राण त्याग यानाः सिनाबी का। आः देखा जाए। होला? वं जितः यक्व करामत क्यंबलय् व जितः ब्वनेके यक्व कोसिस याः। जि वने मखु, जिके चेत दयाच्वंतले, जिं सितले, दिमागं थुतले। तर जबरजस्ती यानाः यंके स्वल धकाः धाःसा जि प्राण त्याग यानाः सिनाबी का। छु मानि? जि न्ह्याथेसां जि वने मखु धकाः धयाः वया अय् मतिइ तल। थुके विरूक्ष महाराजया फकिर जुयाः जिं न्ह्याथें नं छलजाल यानाः, वं करामत क्यनाः नं, जि हे मज्यूसा चतुःषष्टि विद्याया करामत क्यनाः नं जिं थुके ब्वना मज्यूसा क्वथये मखु धकाः अनेक अनेक करामत क्यनाच्वन। अनेक अनेक दय्काः करामत क्यनाः वया पति गुखः मन साला कायेत। वा, अय् स्वयाच्वन। अनं नं पिहां वनाः ज्यासः ज्या यानाच्वंपिं, लुँयागु, अय् ज्यासः ज्या यानाच्वंपिं, ज्यासः ज्या यानाच्वंपिन्थाय् वनाः, मोलं ज्या यानाच्वन, छु ज्या यानाच्वन? थ्व राजारानीपिनिगु लागि दय्काच्वनागु मजिल। ओहो, राजारानीपिनिगु लागि दय्काच्वना, जिं दय्काच्वना। तर भय्‌गु दय्काच्वना जिं, जिं दय्काः क्यने ज्यू ला? का का धकाः मोलं हरेक सामान दय्काः बिल। वं ला टङ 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 दाया जुयाः ला, हला, छ्यनय् तयेगु झी शिरबन्दी, मला, शिरबन्दी दय्क, मला, न्हासय् तयेगु नाकफुलि, मला, न्हाय्पनय् तयेगु अनेक टप्चा, झुम्का, बांबांलाःगु दय्कल। अष्टभूषण धकाः चुलि न्ह्याःगु जुल, चुलि, अनेक बांबांलाःगु अंगू, पाउजु, हस्तभूषण, शिरभूषण, पाउभूषण धकाः अय् फुक्क दय्काः सप्तभूषण धकाः न्हय्गू प्रकारया अय् तीबलय् सापय् भचा जुइबलय् अप्वः तीकी, मला। अय् बांबांलाःगु लुँयागु वस्तुत बांलाक दय्काः का बिया धकाः व ला ब्यू। महाराजं आः जितः छु यायेत, जिमि म्ह्याय् थःथिति वइच्वंम्ह, आः जुजुया नं अथे, अन च्वंम्ह जुजुया नं। थःथिति ला माः वइ मखु, आः म्ह्याय् थःथिति नं दतं फतं छम्ह म्ह्याय्, याकः म्ह्याय्, व साप नःम्ह सिंगाः निसिं च्वंच्वनीगु, आः बांबांलाःगु चिज ला म्ह्याय्‌के बी धकाः म्ह्याय्‌के बीगु छु। आः म्ह्याय्‌म्ह जुलं चुल, जिं काये मखु, यो बांबांलाःगु चिज काये मखु ला। व बांलाःगु चिज न्ह्याक्व हे जूसां नं स्वनी स्वइगु हे, क्वतिसे बांलाः खः धकाः व चिं दत कि ला यये मयः का। जितः मयः, थ्व चिज जितः मयः। जितः माःगु मखु धकाः वं चाहिँ अथे धाइतिनि। अले जुजुया जुलं थ्व फकिर फय्‌फय्‌सं करामत क्यनाच्वंगु। यक्व हे करामत क्यनाच्वंगु, हँ? यक्व करामत क्यनाः जितः थ्व अनेक अनेक जितः थ्व बीका छ्वयाच्वन। का व फकिरयात थन ब्वनी, अथें जिं ब्वनाः जिं उइत सिरपाः बिया छ्वये। छाय्‌धाःसा वं यक्व करामत क्यनावल, उइत सिरपाः बिया छ्वये का धकाः धायेवं, अले वया खँ अन धायेवं व फकिरयात खँ लिसः ब्वन। थथे महाराजं थःपिन्त झासँ धाल, सिरपाः बिया धाल, झासँ नि, याकनं झासँ। थथे फकिरयात छु यायेत सिरपाः? फकिर धाइम्हय्‌सित छुं हे सिरपाः म्वाः, फकिर धाइम्हय्‌सित आशीर्वाद, आशीर्वाद जक दःसा का। जितः माया माःसा लिपा फ्वने का जिं, माःगु जितः यःगु, जितः माःगु जिं लिपा फ्वने का। खस महाराजयात जानकारी यः। महाराज वनाः व जानकारी ब्यून। अनं पिहां बिज्यात। थनंलि सुवर्णकार लिहां वनाः राजायात लिसः कनाः बिन्ति यात। थ्व बेलस सुवर्णकारं बिन्ति वचन न्यनाः राजाया मनसं भालपू, छु याये विरूप जुयाः जिगु निम्हय् थ्व वये मछाल धुन का धकं भालपाव महारानीया नं थःगु थासं नं तिसां तिबेक स्वल। थ्व बेलस महारानी खुसि जुयाः धाल, हाय हाय स्व स्व, गथिंनगु तिसा थ्व जुल नं हां धकं धयाः स्वयाव स्वयागु मदुगुलिं धकं अपुर्बाइन दय्‌का हःगु धकं तिसा बियाः अत्यन्त रस चायाव थःगु म्ह्याय्‌यात लः बियाव, व मैया चक्रवर्तीया कन्या जुयाच्वंम्ह छ सन्तति ज्यू धकं धयाव क्यनाव लः ल्हानाबिल। थ्व बेलस सुदर्शनं स्वये बेलस विरूपं दय्‌का हःगु धकं सियाव हतासं दना वनाव थः क्वछं दुहां वनाव सुंक च्वन वन। थ्व बेलस महाराज मान निम्हस्यां धाल, थ्व सुदर्शनं जुलं छु जुल? थथिंनगु बांबांलाकगु तिसा वसत बियाः नं मगाःकं धकं धयाव न्यनाव सुदर्शनया मनसं अतिनं आन्दोलन यानाव सुंक च्वनाच्वन। थनंलि थ्वं विरूपं जुलसां नं सुवर्णकारया छेँनं पिहां वयाव नाना मात म्याः लाव ब्यने थानाव जुल। थनंलि मणिकालया छेँ थ्यंकाव नाना प्रकार शीलपी गुगुंया म्ये हालाव च्वंगु खनाव मणिकालं खुसि जुयाव थःगु थासं तयाव म्ये हाय्‌काव तल। थ्व बेलस विरूपं मणिकालया ज्या यानाच्वंगु खनाव धाल, भो मणिकाल, आम ज्या जिं यानाबी यः ला सः, जिं याये सः धकं छता जिं यानाबी धकं धाःगु वचन न्यनाव मणिकालं सकतां न्यने तयाबिल। थ्व बेलस विरूपं किरण तयाव ज्याबल कयाव नाना प्रकारं वस्तुक सकतां दय्‌कल। गथिंनगु प्रकार वस्तु धालसा वाराणसी नगरसं सकल प्रजालोकपनि मुंकाः सुदर्शनयात थःगु रूप दर्शन बियागु, सुदर्शनं कौसि च्वनाव स्वयाच्वंगु, हनं मत मदु क्वथासं विस्तार यानागु, हनं किसि गलसं मि दनागु, हस्तिशालासं तपिलासं पनाखालयागु खँ सकतां विस्तार तयाव विरूपया चिन्ह तयाव नाना प्रकारं आवरण दय्‌काबिल। थ्व बेलस मणिकाल खुसि जुयाव धाल, धन्य धन्य विश्वकर्मा बिज्यात धकं नाना मातनं आवरण दय्‌काव बिन्ति यात, हे परमेश्वर, जिगु उपरसं करुणा तया बिज्यायेमाल धकं बिन्ति याक खनाव जोगिया भेषं कुमारं धाल, भो मणिकाल, आम मणिमाला ज्वनाव राजा थासय् यानाव द्वलपाः ब्यु। थ्व बेलसं राजानं छु आज्ञा दय्‌कीव धकं धाःगु न्यनाव मणिकालं हतासं दना वनाव श्री मद्रक राजाया थासं वनाव मणिमाला द्वलपाः बिन्ति यात। थ्व बेलस राजा प्रमुखं मन्त्री काजी भारदारपनिसें नं सःताः थ्व मणिमाला ज्वना वनाव हाय हाय थ्व मणिमाला स्व स्व धकं दय्काव स्वयाव तःगु धकं धइगुया समानं धन्य धन्य, मनुष्य ल्हातं नं दय्कातःगु धन्य धन्य धकं धायाव विरूपया विस्तार खँ न्यनाव प्रसाद बियेमाः विरूप ज्वना ब्वंकल छ्वत। थ्व बेलस राजाया मनसं भालपु गथिंनगु अमूल्यगु वस्तु जिं तियाव छु शोभा, जि पुत्री सुदर्शनायात बीकल छ्वये धकं धायाव सुदर्शना ब्वंकल छ्वयाव लःल्हाना बित। थ्व बेला सुदर्शनाया मनसं शंका जुयाव भिनक क्वथिक स्वःगु बेलस मणिमालासं च्वंगु संकेत सियाव मनसं अति अपमान चायाच्वन। थ्व बेलस राजा रानी निम्हसिया नं मनसं अति सन्देह जुयाव धाल, भो अहो आश्चर्य, जि पुत्री नं छु जुल? थथिंनगु अपूर्वाय्कनं दय्कातःगु तिसा तिया बिया नं थ्वया मनसं मल्वः, हनं नाना प्रकारनं वस्तुक बिया नं बिये धुन। अथे नं थ्व मचानं छता वस्तुक मकाव थ्वया हेतु गथे खः, बिना हेतु मदय्कनं थथे जुइ मदु धकं निम्ह स्त्री पुरुषया थिथि खँ ल्हानाव सुदर्शनाया ख्वाल स्वयाव धाल, हे पुता, छं नं छाय् जिमिसं बियागु तिसा मकाया धकं धाःगु न्यनाव सुदर्शनानं छुं नं उत्तर बी मफयाव दना वनाव थव क्वथासं वनाव दुहां वनाव मलिन ख्वाल यानाव च्वन। थनंलि मणिकर्ण राजानं जुलसानं राजाया आज्ञा न्यनाव विरूप फकिरनं ब्वंकल वल धकं धाःगु लिहां वनाव विरूप फकिर न्ह्यःनेसं लिसः बिन्ति न्यनाव कनाव थ्व फकिरनं सिन्हः दय्कागु वस्तु खनाव राजा रानी निम्ह सकलें नं मन्त्री काजी भारदारपिं सकलें खुसि जुयाव प्रसाद बिये धकं ब्वंकल हल। परन्तु जि मैया छम्हसिया जाक मनसं मल्वल, छुया कारणसं मसिया धकं धाःगु न्यनाव विरूपया रस तायाव धाल, भो सुवर्णकार, राजाया थासं जिगु बिन्ति न्यंकाव बियेमाल। गथे धालसा छलपोलं दया कृपानं दर्शा छन्हुया दिनसं काः वये धकं बिन्ति याना हल धकं बिन्ति याना ब्यु धकं धाःगु न्यनाव थःगु बेन थानाव नाना प्रकारनं निर्गुण संसारयागु म्ये हालाव जुल। थनंलि जन्त्रकारनं थव छेँय् तिनाव नाना प्रकारया म्ये हालाव च्वन खनाव जन्त्रकार खुसि जुयाव थव थासं तयाव म्ये हाकाव तल। थ्व बेलस विरूपनं खनाव धाल, भो जन्त्रकार, जिं छम्ह जन्त्र मन्त्र यानाव प्रभाव दय्काव बी यः ला धकं धायाव नाना प्रकारं जन्त्र कीर्तन दय्काव म्हितेगु हलस दय्काव क्यन। थ्व न्हापां व्यञ्जन धाये गासं छगुलि दय्काव बिल। विरूपनं सुदर्शनायात गाच्वतं साला च्वंगु दय्काव बियेगु कल छ्वत। हनं सिंयागु मूर्ति दय्काव नाना प्रकारया बुत्ता तयाव थःगु रूप सुदर्शनायात भजन याका तयेगु दय्काव बीक छ्वत। हनं नाना प्रकारया जंगल पंक्षी भतुजु, म्हसका, कयमिचा, कोकिल, चखुंचा, बखुंचा इत्यादि सकलानं तन्त्र मन्त्रया प्रभावं जन्त्रकार दय्काव खँ ल्हाये सय्काव दय्काव बिल। थ्व बेलस जन्त्रकार खुसि जुयाव थ्वपनि सकतानं ज्वनाव श्री मृगराजया थासं वनाव द्वल पाव ब्यूगु जुल। थ्व बेलस म्हसकानं जक प्याखं वःगु जुल। मेव पनि पंक्षीगणपनिसेनं नाना खँ रस तयाव म्ये हालाव च्वंगु जुल। थ्व बेलस मर्दक राजा प्रभृति सकल मन्त्री काजी भारदारपनि सकलें खुसि जुयाव सुदर्शनायात खुसि याये अर्थनं हतासनं बीकल छ्वत। थ्व बेलस राजा रानीपनिसेया थासनं त्वःताव बिया जुयंतनं म्हसकानं प्याखं वःगु जुल। मेव पंक्षीनं जक म्ये हालाव गथे धालसा, हे रानी सुदर्शना, गुमान याये मते, त्वःताव छ्व। अथिनं रस संसारसं गुमान छाये, अमथिनगु जोबन सितिकनं फुकेगु छाये, स्त्री फुकेगु छाये हुनि, स्त्री मरुगु पुरुष, स्वये मरुगु स्वान, स्वये मरुगु प्याखन, पुरुष मरुगु मिसा, गजु मरुगु देगः, राजा मरुगु देश, थुलिया शोभा मरु धकं जन्त्रकारपनिसेनं धाःगु वचन न्यनाव महारानीनं प्रमुखनं सुदर्शनाया सखीपनि सकलें आश्चर्य चायाच्वनाव धाल, भो जन्त्रकार, छन्त सुनानं छ्वयाहल धकं धाःगु न्यनाव जन्त्रकारपनिसेनं बिन्ति यात, भो महारानी, गुणिक फकिरया करामतं जिपनि वया। थ्व संसारसं थ्वम्ह फकिर समान गुणिक पुरुष सुं नं दइ मखु धकं न्यनाव महारानीनं आज्ञा दय्कल, भो जन्त्रकार, आमं विरूप थन ब्वनाव हकि, आमयात प्रसाद बियाव छ्वयेका धकं धाःगु न्यनाव जन्त्रकारपनिनं अननं ब्वसि वयाव फकिरया थासं थ्यंकल वनाव बिन्ति यात, भो फकिरजु, महाराज महारानीनं आज्ञा जुल, थथेनं बिज्याहुने धकं धाःगु वचन न्यनाव विरूपनं धाल, भो जन्त्रकार, मेवता प्रसाद बिये छ्वये मयः, ग्वम्ह सुदर्शना बिल धालसा जि वये, मन्त्र ब्यूसा जिक जि वये धाःगु वचन न्यनाव हनं लिहां वनाव महाराज महारानीपनित बिन्ति यात, भो महारानी, फकिरयात सिरपाः धालसा रानी राजी मजूव झीझी मैया सुदर्शना बिलसा जक वये धकं धायाव पिहां वन। धकं धाःगु पिहां वंगु धाःगु वचन न्यनाः व सुदर्शनाया मनसं अत्यन्त क्रोध पिकायेगु धाल, भो जन्त्रकार, आम विरूप यात। फकिर समेतं छपनिसें नं निम्हय्‌सितं पुना तये माल ला? यल धकं धाःगु वचन न्यनाः मनसं त्रास चायाव च्वन। ननंवासे वनाव थ्व बेलस विरूप फकिरया मनसं हर्षमान यानाव ब्यन थानाव देश हिलाव जुल। थ्व बेलस थुगु देशनं लोकजनपनि सकलें विरूप जोगिया रूप खनाः धालसा हाय हाय दैव धकं रचनाया स्वस्व थ्वया रूप खनाः धालसा फुत्कान बी जोग्य, गुण स्वया धालसा नमस्कार याये जोग्य धकं स्वस्व थ्वया स्वर कोकिलया स्वर सं च्वन धकं हालाव ल्यूल्यू जुयाव म्ये न्यनाव जुल। थ्व बेलस कथं थें हलवाइया छेँ छेंका वनाव नाना प्रकारं राग तयाव म्ये ब्यन थानाव म्ये हालाव च्वन जुल। आः वं ला अनेक अनेक प्रकारया वं चमत्कार क्यन, हला, यक्व दय्‌का क्यन। अले अय् दय्‌का क्यं जुयाच्वंच्वंगु खनाः मणि का ला मणि तिसा, ने, हेरायागु माला, व यो, अन यो माला दइ नि, हला, मणिमालात। अयो मणिमालात दय्‌का क्यन। मणियागु हे माला दय्‌का क्यन। हेरायागु माला, हेरा नं गुलि बांबांलाःगु अनेक अनेक प्रकारं। अयो मणिके व विरूप फकिर सुदर्शनायात द्यनाच्वंगु, थः खिउँ क्वथाय् मत मस्याकुसे मोलय् द्यनाच्वंगु सुदर्शनायात गुखः कौसी तयाः थःम्हस्यां दर्शनशालाय् दय्‌का तयाः अयो सम्पूर्ण अयो चिन्ह तयाः दय्‌का बियाच्वन। अले दय्‌का बियाच्वंगु व महाराज महारानीत नजर याका वये धकाः, महाराज महारानी चले याये धकाः, महाराज महारानी गुल, आः जिमित छु यायेत माःगु, जिमि म्ह्याय् थःछि वइच्वंम्हय्‌सित उइत बीका छ्वये माली धकाः व म्ह्याय्‌यात बीका छ्वल। म्ह्याय्‌यात बीका छ्वल, म्ह्याय्‌नं ला थेक क्वथी स्वल, अबलय् शंका जुल, गुलि बांलाक दय्‌का वल धकाः। अय्‌कूसां थः जितः ला मयः। न्ह्याथें न्ह्यागु बांलाःगु जूसां जितः मयः धकाः या, जितः मयः धकाः मकाः। मकाः व न्ह्याम्हय्‌सित न्यनाच्वन, छाय् मकाःगु छ? जिमिसं उलिमछि छन्त बांबांलाःगु गुलि नं दइच्वंगु खः, सामानत दय्‌काः, अय्‌म्ह फकिरं दय्‌काल धाल, व फकिरं बियाल धाल, दय्‌काल धाल, छन्त बिया, छाय् छन्त मयः का धाःसा छाय् धकाः न्यनाच्वन। आः वं ला छुं धाये फु मखु, मला व फकिर हे जिगु स्वामी खः, व फकिर हे जिगु भाःत खः, छःपिं जिलाजं खः। व बांमलाः नं जितः मयः खः धकाः अले फुक्कं खँ धाये फु मखु। मला थःछेँ वइच्वन, आः फुक्कं खँ गथे यानाः भाःतया बारे फुक्कं खँ कने नं फु मखु, च्वने नं धाये फु मखु, न्वमथिका थःछेँ जक वइ। मला अले अय् धासेंलि ला आः बारे, थःगु भाःतया बारे छुं धाये मफयाः नमवासे छंगु क्वथाय् वनाः घाँय् घाँय् फयाः। छु याये, थ्व मयात छु याये? झीसं उलिमछि बी नं, थुइत छुं छुं हे मयः, वस्तु मयः। छाय् थें थुइत? छु जुल थ्व? थुके छु हेतु दु हो? कारण छुं नं दइ जुइ। का का, व विरूप फकिरयात ब्वने हुँ धकाः उइत धायेगु छ्वल। विरूप फकिरथाय् वन। विरूप फकिरं धाल, थथे थथे महाराज, महारानी छन्त छुं नं सिरपाः बी धाल। ग्वाहालि यात, मखु, जिं माल कि धाः वये वये नि। जितः आःयात छुं माः मखु धकाः धयाः अनं नं पिहां वन। अले अनं पिहां वनाः जन्त्रकार, जन्त्र मन्त्र तन्त्र प्याखं हुइकी नि मला, कटामरिचा प्याखं हुइकीगु, अले झंगःपंक्षीत प्याखं हुइकीगु, अयो जन्त्र प्राप्त यानाः अन प्याखं हुइकीपिं, मला बत्ती नं तक तक प्याखं हुइकी, अयोपिं यक्व दु नि। अयो जन्त्रकार तयाः, जन्त्र तयाः प्याखं हुइकीपिं, अयोपिं व यानाच्वंथाय् वं खन। अले वं यानाच्वंथाय् अनेक तरहका दय्‌कल। झंगःपंक्षीत दय्‌कल, जन्त्र दय्‌कल, प्याखं हुइकीपिं कटामरिचा दय्‌कल। अले अयो दय्‌काः व जन्त्रत बियाछ्वल, का थ्व चाहिँ नि महाराज महारानीत अन इमिथाय् प्याखं क्यँ। अपिं साप खुसी जुइ, क्यँ क्यँ। का हुँ धकाः उके जन्त्र मन्त्रया प्रभाव तयाः उइत बियाछ्वल। अले व महाराज महारानीत क्यन, आहा, गय् बांलाः मन्त्री सारा अन च्वंपिं कोतवालपिं सकलें वयाः स्वः वल, धात्थें बांलाः खः। का क्यँ क्यँ, बकुन्चा त्वःति, चकुन्चा त्वःति, मय्‌का त्वःति। फुक्क त्वःतल नं धमाधम इमित हुँ ला महाराज महारानी। झी मैयानं सःति सःति सुदर्शन साप मछिन क्वयानाः न्हिच्छिं अथे सुंक क्वथाय् जक च्वनाः न्वमथिंकाः च्वनी। सःति सःति थ्व न्ह्यइपुसे च्वंगु स्व, आहा, गय् बांलाः धकाः सकसिनं व प्याखं क्यंगु व स्वयाच्वन। पहिला स्वः वल, खः का बा धकाः ल्वायेगु स्वः वल, बिस्तारं व सुदर्शन न्ह्यःने वयाः स्वयाच्वन, लिपा ला म्हय्‌खां म्याल। हे सुदर्शना मैया, गुमानी छाय् यानाच्वनागु? थ्व निर्गुण संसारय् छुयात गुमानी यानाच्वना? निन्हु प्यन्हु म्वायेत छुयात गुमानी यानाच्वना? स्त्री मरुगु पुरुष, हला, कलाः मरुम्ह मिजं धाइ, स्त्री मरु, ब्याहा यानाः कलाः थःछेँ च्वयातयेत व धयाच्वंत, हला। अले मिजं मरुम्ह, मिजंम्ह गुखः त्वःताः मिसा थःछेँ वइच्वंम्ह। पुरुष मरुम्ह मिसा। व छाय् अथे यानाः च्वनाच्वनेमाः? मला थःथाय् वंकाः यानाः ल्वापु यानाः गुमान यानाः च्वनेगु छाय्? गजू मरुगु देगः, झीथाय् ला हानं गजू मरुगु देगः नं दु, हँ? उके महत्त्व मरु ला, गजू मरुगु देगः, झीथाय् ला मरुगणया द्यः दु, मला मरुगणया द्यः दु का, गजू मरुगु देगः दु। अले व गजू मरुगु देगः ला, म्ये नं हालीगु, मला गजूगणया द्यः गजू मरु का। अय्‌जुयाः व महत्त्व मरु धाः। अय् महत्त्व मरु दु। थ्व छुं हे बांलाःगु मखु। लोक मजूगु जात्रा। थ्व गुलि नं दइच्वंगु खः, वं बिस्तारं महारानीत न्यंका न्यंका अय् धयाच्वंच्वन। व न्यंका न्यंका धयाच्वंच्वन। व स्वस्वं हे तं पिहां वय्‌कः च्वन। थ्व थ्व नं क्यनेमाःगु दु ला? मला उइत व खः शास्त्र न्यंकू नि। अय् नं दय्‌काः थ्व सुनां छन्त छ्वया ला? व फकिर छम्ह गयो विश्वकर्मा थें न्याम्ह। दक्व हे सःस्यूम्ह, दक्व हे स्यूम्ह, अय्‌म्ह फकिरं छ्वयाहःगु का। अय्‌सा उइत सिरपाः बी धकाः न्हापा नं धायेधुन, आः नं धायेधुन, गुलि धायेधुन का, उइत छकः ब्वना हइसा, सिरपाः बिया छ्वये माल का, उइत छु याः, उया मनय् छु ल्वल थें। अले वं बी धकाः धायेधुन। उया मनय् छु ल्वः का, व हे बीगु का, वं धाःगु हे बीगु का, कौं, गच्छं धाइ वा वं का, व अन तन्त्र मन्त्रया प्रभावं वया उइत वीरकुश राजायात व फकिरयात धाल। अले फकिरं धाल, व ला मयः, व हे छेँय् च्वंम्ह सुदर्शना मैया छम्ह ब्यूसा जितः यः का धकाः धायेवं लिफः। व ला व खः तन्त्र मन्त्रया प्रभावं, मां वइपिं निम्हय्‌सिनं यो प्रभाव लाये धुंकल। अले अन वयाः व मेगु सिरपाः छुं हे मयः धाल, व हे सुदर्शना मैया छम्ह ब्यूसा, सिरपाः ब्यूसा काये धकाः धाल धकाः छाय् नं धाःथें धायेवल ला। तम्म तम्म धाइ ला थन वयाः थन अय् खँ कं वइ ला। थ्व छन्त नं उखुन्हु पुना तये माल ला छन्त धकाः ख्यात, मुला ख्यावल, व ला ग्यानाः बिस्युं वल। व खँ फुक्कं कं वल। अले फुक्कं ह्वार ह्वार न्हिलाच्वन। अनं चाःहिला, ब्यन थानाः म्ये हाला। अले उखें थुखें चाःहिला जुल। व विरूपम्ह फकिर। उखें थुखें चाःहिला जुजुं जुजुं अन च्वंपिं मनूत गुलि नं लोकजनपिं, अन च्वंपिं प्रजापिं सकस्यां नं व म्ये मन्यंकं जा हे नये न्यल। व छकः म्ये न्यन। थ्व मोहयात, थ्व व म्ये मोहयात, अन च्वंपिं दक्वसिनं म्ये मोहयात, व म्ये छकः मन्यंकं जा हे नये न्यल। अले इपिं नाप व नाप म्ये हाःपिं नाप, म्ये हाःम्ह नाप ल्यू ल्यू न्ह्यः न्ह्यः च्वनाः म्ये हाला सकलें हा हा हु हु यानाः म्ये फुकाः चाचाः हिला जुल। व म्ये न्यंगु, व म्ये हालीगु वल कि ला नये च्वंसां घाटा घाटा क्वहां वनाः म्ये हालीगु। अले वया नाप ल्यू ल्यू न्ह्यः न्ह्यः जुयाः अले व म्येया बसय् तयाः अले म्येया मोहन यानाः, चाःहिला वनाः, चाःहिला वनाः हलवाइया पसलय् थ्यन। हलवाइनं मरिचरि दय्‌काच्वंगु स्वयाः व हलवाइ नाप खनाच्वन। अले हलवाइनं म्ये हा, म्ये हा धकाः म्ये हाकल। व हलवाइथाय् म्ये हालाच्वन। नाना प्रकारं राग तयाः ब्यन थानाः म्ये हालाच्वंगु खनाः हलवाइया मनसं अतिरस तयाः थन वाये धकाः म्ये हाय्‌काः तल। थ्व बेलस थ्वम्ह विरूप फकिरं धाल, भो पाकशालिक, जिं छता पाक यानाः बी यः ला धकं धायाः व मालक सामग्री दय्‌काः तयाः पाक यानाः बिल। थ्व बेलस थुगु मरि नयाः स्वःक बेलस थःम्हं हलवाइनं खुसि जुयाः व हतासनं मरि ज्वनाः व श्रीमर्दक राजाया थासय् वनाः व द्वलपाः बिल। थ्व बेलस श्रीमर्दक राजाया सदां थें भोजन याकु त्यंगु बेलस, भोजन याक बेलस थ्व मरिया सवाः खनाः व राजा अति खुसि जुयाः आज्ञा दय्‌कल, भो पुष्टिकार, थनिया दिनसं न्हापाया स्वादगु मरि मखु, थथिंगु अमृत समानगु मरि जा छं नं गुबलेसं दय्‌का महःनि, जिं नं न्यना तयागु नं मदुनि, तसकं हे साः। भो हलवाइ, थ्व मरि छं नं छुना हःगु खः ला मखु ला? थ्व न्हापा जा गुबलेसं थथिं नं मच्वन, थनिया दिनसं जि नं सन्तोष जुल धकं राजाया आज्ञा दय्‌कूगु न्यनाः थ्वम्ह हलवाइनं बिन्ति यात, भो महाराज, थनिया दिनसं छलपोल भोजन याये धकं जि नं मरि पाक यानाच्वना। तयार जुयाच्वंगु बेलस अपूर्वाहिनं विरूप जोगी छम्ह वयाः म्ये हालाच्वन। थ्व बेलस थ्वम्ह जोगिनं धाल, भो पाकशालिक, आम मरि जिं नं पाक यानाबी यः ला धकं धाल। थ्व बेलस जिं नं धया, थ्व विरूप फकिर, थ्व मरि जा महाराजयात भोजन यायेत छुनाच्वनागु, थ्वया कारणसं मेगु नं छुइ मज्यू धकं धयाबिया। थ्व बेलस थ्वम्ह जोगिनं धाल, भो पाकशालिक, छं नं स्वयातं कने मते, जि जुलं वाराणसी क्षेत्रसं वीरकुश राजाया थासं भान्सा जुयाच्वनाम्ह, आः व छुया छं नं मस्यूनि, जिं नं छुनाबी यः ला? सुदर्शना मदयाव राजा बिरहनं पिहां वन। थथेया कारणसं जि नं जोगिया भेष कयाव धकं वया धकं सकतां मालक खँ थःम्हं खँ कनाव बिल वल जुल। महाराज, भो महाराज, थ्वम्ह जोगी जुइ गथिंम्ह धालसा सकल विद्यानं पारंगत जुयाच्वंम्ह अतिनं धर्मात्मा महासन्तोषी। थ्वम्ह जोगिया बरोबर गुणिक जा सुं नं मखना, परन्तु विरूप जूगुलिं मात्र थ्वया दोष सकल शास्त्र विद्यानं जा निर्दोष हनं महाभाग्यमानी थ्वम्हया सहाय जुल नं बेन मात्र खः। सा धकं थथिंम्ह अवतारी पुरुष जा सुं नं मखना भो राजा धकं बिन्ति याः खनाव राजाया मनसं अति हर्षमान यानाः आज्ञा दय्कल, भो पाकशालिका, आम जोगियात जा जिके सेवा यायेत वःम्ह जा खनीव छाय्नं धालसा आम जोगिनं आपालं करामत क्यने धुंकल। ज्ञानीम्ह पुरुष खः व, आमयात जिं प्रतिपाल याना तये। थन ब्वना हकि धकं धाःगु न्यनाव थ्वम्ह हलवाइनं दना वनाव विरूप फकिरया थासं वनाव धाल, भो जोगी, छलपोलयात राजानं पालन याना तये धकं आज्ञा दय्काल, ननां बिज्याहुने धकं धाःगु वचन न्यनाव फकिरं धाल, भो पाकशालिका, राजानं धाःगु खः ला मखु ला? महाराजपनिसेनं जा भतिचा मछाला वने मछाला च्वन धालसां नं राजापनिसेनं नाना प्रकारनं हुकुम जुयो। जि धालसा ज्ञान गुण मदया च्वनाव तिनि थ्वतिया कारणसं मनसं आन्दोलन यानाच्वना धकं धाःगु वचन न्यनाव हलवाइनं धाल, भो जोगी, थनिया दिनसं छिनसं शंका तये म्वाल, मालक खँ राजायात बिन्ति याना वये धुन धकं धाःगु न्यनाव विरूपया मनसं भालप, आव जिं अदिकनं खनाच्वना छु प्रयोजन मदत धकं छाय्नं धालसा नाप लानाव छन्हु मखु छन्हु गथे बुझे याये मफइव तापालसं च्वनां नं अवश्य नं बिजोग जुयाच्वनेव तुका। आव थनिया दिनसं जितः लज्या छाये धकं भालपाव थःगु चित्तयात थःम्हं बुझे यानाव थ्वम्ह मरिकर्मीनं धाःव थें शुभ बेलासं लातक विरूप फकिर जुलसां नं राजाया दर्शन याये धकं गमन यानाव वन। व मरि छुनाच्वंम्हसित वं धयाच्वन, हे मरि छुनाच्वंम्ह मरिकर्मी, जिं नं अनेक तनेक पाख याःसा स्यू ला धकाः म्ये हां क्यनाव वइत म्येयु मोहन यानाः क्यंसिन ला। ए, थ्व मरि ला जि राजापिन्त छुनाच्वनागु, थ्व मरि ला सुनां छुइ मते धकाः वं धाःव, जिं गयो गयो मरि छुइसः धकाः वं फुक्क सम्पूर्ण वृत्तान्त अनेक तनेक तयाः खँ कन। जि नं वाराणसी क्षेत्रय् वीरकुश महाराजयाथाय् जि ज्या यानाच्वनागु भान्सा जि। गयो गयो जि ज्या याःसः। गयो गयो पाख याःसः जि। अय्‌जुया जिं नं याना क्यने स्व धकाः अनेक तनेक साक्क माःगु उके मरमसला छु तये माःगु खः फुक्कं तयाः बांलाक मरि झीसं स्वयेबलय् गयो गयो मरि दु। मला मरिकर्मीतय्‌सं झीसं स्वयेबलय् मला झंगःपंक्षी, ब्यांचा मरि, चकुंचा मरि, मला तःतागु लाखा मरि, झीसं धाइ मला गयो गयो मरित दु। किसिम किसिम मरि। मरि नं स्वस्वं नयेबलय् गुलिचक साः। स्वये अमृत समान साया च्वंगु ला। अयो मरित साप पाख मिले जुइक दय्‌काः पाख यानाः थ्व मरि राजायात चढे याना हुँ धाःबलय् राजायाथाय् वनाः मरि चढे यात, मरि नं तताक बांलाक दय्‌काः छकू नये स्वःबलय् अमृत समान साः, तसकं साः, म्हुतुइ तसकं सवाः वः। सवाः दुगु अयो स्वाद वःगु मरि नयाः साप खुसि जुल। थ्व मरि न्हापा नं जिं गुबलें नं मखन थथे यानाः मरि छ्वयेगु, थथे स्वाद बांलाक साक्क पाख मिले जुइगु छ्वयागु छं गनं सुनां छ्वया? व फकिर छम्हस्यां थथे म्ये हाला वइच्वंगु, वं थथे धाल, गुम्ह फकिर ले? थ्वयाम्ह फकिर का, व ला सुयातं धाये मते नि धकाः धया। थथे वीरकुश महाराजया भान्सा जुयाच्वंच्वं वीरकुश महाराज ला पिहां वन, फकिर जुयाः पिहां वन धाल। अय्‌जुयाः देश त्वःताः पिहां वन धाःबलय् यानाः व नं अन मच्वंसे व नं अथें पिहां वया धकाः धाल। आः व गनं वने गनं वया, थन वया चाःहिला जुयाच्वनागु। व ला पाकशालिक जुयाच्वन खनी, जिं ला मसिल। महाराज छपिसं दुकाइ बिज्याहुँ। खः, खः, वं यक्व करामत क्यने धुंकल। व जितः सेवा याये धकाः वइच्वंम्ह जुइ माः का, वइत चाहिँ थन ब्वना हि। जिं वइत प्रतिपाल यानाः बांलाक नका त्वंकाः जिं लँ यानाः तये का, थन ब्वना हि हुँ धकाः धायेव व ला वनाः खँ कन। व विरूप फकिरया मनय् मनय् आः गुलि जक थन तापाक च्वनाच्वने मला। छन्हुगु छन्हु सतिक वनाः न्ह्यःने वनाः बुझे याये गय् मफइ। गुलि जक करामत क्यनाच्वने। थन जि वयां वने का धकाः धया, छु लज्या चायाच्वनेगु थ्व धकाः अनेक तनेक व खः, व मोहन विद्यायागु व करामत क्यने धुंकाः नं आः व वनेगु धकाः धया, अले कासा धकाः धया, सुबेला लाकाः व अन मरिकर्मी नाप जुजुथाय् दुहां वन व दरबारय् दुने। थ्व बेलस श्री मद्रक राजासं थ्यंकाव राजायात नमस्कार यानाः थःम्हं हर्षमान यानाः म्ये हालाव च्वन, ब्यन थानाव च्वन। हिम शिशिरया बसन्तया महिमाया म्यालाः कामरागसंया महिमा तयाः नाना प्रकारं म्याला च्वन। थ्व बेलस श्री मद्रक राजाया थ्वम्ह विरूप फकिर खनाः मनसं अति आश्चर्य चायाः धाल, धन्य धन्य परमेश्वरया सृष्टिजकं अधिकं गुण दुपिनित छता मखु छता दोष दइ व गथे धालसा अमृतमय चन्द्रमाया कलंक दोष हन, अमरावती पुरया स्वामी इन्द्रया कपालसं भंग दुगु दोष हन, अति कोमल दुगु पलेस्वांया लसं हन, अग्नि देवताया महिषमुख हन, कोकिलसं थिन्याम्ह झंगःया हाकु वर्ण धाःथें संसारसं अधिकं गुण दुपनिस्त छता मखु छता दोष दयाच्वने। विशेषण गुण तःधं खः कथं रूप किन्नं प्रयोजनं करुणा चायाः धाल, भो गुणिक फकिर, छिसकने सु खः, जात छु, देश छु, गनं वया, सुया काय्, छु कारणसं जोगी जुया वया धकं धाःगु वचन न्यनाः विरूपनं बिन्ति यात, भो महाराज, जिगु दुःख बिन्ति गन्त याये? थनिया दिनसं जिगु उपरसं करुणा तया बिज्याये माल। हे महाराज, जि जोगीया भेष कयागु कारण मेवता मखु, विवासया रागनं चिनाव म्ये हालाव स्त्री गणनां नाम महिमा तयाव म्ये हालाव क्यन। थ्व बेलस सकल मन्त्री काजी भारदारपनि सकलें खुसि जुयाव सुदर्शना प्रभृतिं झ्यालं क्वखायाव क्वसयाव म्ये न्यनाव च्वन बेलस म्ये अर्थ यानाव क्यन। गथे धालसा, हे महाराज, जि जुल मेव मखु, काशी देश मृगया वनया समीपसं बास याना च्वनाम्ह सुरूप नाम ब्राह्मणया काय् विरूप नाम ब्राह्मण जि खः। थुका छु याये, जि बबानं छलपोलया पुत्री सुदर्शना समान ब्राह्मणी विवाह यानाव बिल। थ्व बेलस जिगु रूप खनाव थ्वम्ह ब्राह्मणी जितः त्वःता वन। थ्वया कारणसं जिं देश भ्रमण जुया भो महाराज धकं बिन्ति याःगु खनाव श्री मद्रक राजानं आज्ञा दय्कल, भो फकिर, किंचित मिसा छम्हस्या कारणसं छथिंम्ह गुणिक छाय् जोगी जुयाव हताश चाये मते जुया ब्राह्मणपनिसन जिं ब्राह्मणी ब्याहा याना बिये हनं छन्त धन सम्पत्ति इत्यादि छेँबुँ दय्का बिये। आव छं ब्राह्मणी ल्वःमंका छ्व धकं धाःगु न्यनाव आज्ञा दय्कागु न्यनाव पुनर्वार थ्वम्ह जोगिनं बिन्ति यात, भो महाराज, अथिंम्ह दिव्य सुन्दरी थ्व संसार सकपिनं मालाव जुयाव स्वये धुन, गनं नं लुइके मफया। गथे धालसा जिमि काशी देशया राजा श्री मद्रक राजा श्री वीरकुश राजाया कलात सुदर्शना छम्ह मात्र थथे च्वं दु। छलपोलया दया दःसा थ्वम्ह ब्राह्मणी जुइकाव बियेमाल धकं बिन्ति याकगु न्यनाव सुदर्शनानं झ्यालं च्वनाव न्यनाच्वन। अति उसि धायाव धाल, गथे गथे खँ ल्हानाच्वने जुइ व स्व लुच्चा चोरबार जुयाव वःम्ह धकं धायाव झ्यालं दुपिनाव च्वन। थ्व बेलस पासापनिसें थीथी क्वाल स्वयाव मुसु मुसु न्हिलाव क्वक्व च्वनाव जुल च्वन। थ्व बेलस श्री मद्रक राजानं थ्वते फकिरया वचन न्यनाव थव मन्त्री परमानपनि सःताव आज्ञा दय्कल, भो मन्त्री परमानपनि, थ्वम्ह विरूप फकिरया कलात सुनानं माला हये फत, वम्हयात प्रसाद बिये धकं आव जा सुसु सकल प्रजालोकपनिनं त्वःता ब्यु। थ्व बेलस मन्त्री परमानं ख्वाल स्वयाव आज्ञा दय्कल, भो मन्त्री, आव थ्वम्ह फकिरयात झिझी राजकुलसं तयाव तये। थ्वम्ह फकिर जुयात गनं पने मदु। थ्वम्हस्या मनोजज्ञ जूगु थासं वने दु। आव थनिंनिसें झीसं राजसुवाल यानाव नाना प्रकारया वस्तुक पास यानाव राजा रानी निम्हसिनं भोजन याकाव तये धकं माल धकं धायाव थ्व फकिरं राजा रानीसिनं भोजन याकाव तयाव हनं राजा रानीपनिसेनं खुसि जुयाव बेला बखतसं खर्च बियाव गुं हे दान बिल। थव पासापनिसेनं या राजकुलसं पाख यानाव तयाव सकलस्यातं थव बाससं तयाव तयाव गुलिछिंयात धन बियाव, गुलिछिंयात गुण क्यनाव, गुलिछिंयात विद्या स्यनाव, गुलिछिंयात नाना प्रकारया म्ये हाला क्यनाव, गुगु प्रकारनं हास्य कथा कनाव, अनेक अनेक प्रकारनं जत्न जुक्ति यानाव सकल लोकपनिसेनं थव बाससं तयाव अन्तःपुरया सखीजनपनि सकलेनं खुसि यानाव सुख आनन्दनं भोग यानाच्वंगु जुल। थनिया खँ। आः व गुम्ह फकिर खः, व फकिर दुने दुहां वनाः फुक्कं खँ कन। फुक्कं खँ कनाः महाराजयात गु खः धायेवं ला वीरकुश महाराजयाथाय् पाख यानाच्वनीम्ह धकाः गु दुहां वंम्ह, वं न्यनाच्वन, जात छु, गन देशयाम्ह, छ सु धकाः न्यनाः जि खः मृगदाय वनय् ऋषिपतन धयागु मृगदाय वनय् अन च्वंम्ह ब्राह्मणया काय्, सुरूप ब्राह्मणया काय्, विरूप ब्राह्मण धकाः नां जुयाच्वंम्ह जि खः। जि नं वीरकुश महाराजयाथाय् पाख यानाच्वनाम्ह खः। आः छु याये, जि नं ताप दुःख जुल। तसकं बांलाःम्ह कलाः छम्ह ब्याहा यानागु, व नं कलाः नं जितः त्वःता वन, जि तसकं बांलाः धकाः त्वःता वन। अय्‌जुयाः जि नं साप विरह जुयाः वया। आः अज्याःम्ह मिसा माःगु ला खँ, मेम्ह मिसा जिं बिया याना मखु, तसकं बांलाःम्ह मिसा। व गथे च्वं धाःबलय् व झी सुदर्शना मैया थें, छःपिनि मैया राजकुमारी थें च्वं, अथे हे बांलाःम्ह। अज्याःम्ह छम्ह सुनानं बिया याना हये फुसा हानं बिल धाःसा जक यः, मसा जक तसकं गुण दुम्ह, तसकं बांलाःम्ह। आः गनं नं गनं नं मस्या, व छम्ह हल धकाः धाःसा जि मन शान्त जुइ हानं। थ्व गुण, ज्ञान गुण दयाच्वंम्ह छ गनं वनेमाल धकाः अय् मनंकाः आः छन्त जिं प्रतिपादन यानातये। रूप किन्नं प्रयोजनं, गुण प्रयोजनं धकाः लुमंकाः रूपय् तःधंगु मखु, संसारय् दकलय् तःधंगु गुण हे खः, ज्ञान हे खः, छंके गुण ज्ञान दक्व दु। अकिं छ बांलाः खः धकाः अय् लुमंकाः वं छु छु लुमंकल धाःबलय् इन्द्रयाके भंगः दइगु, इन्द्रया थ्व कपालय् ग्वारा दइच्वनी, मिखाया प्याहां हे भंगः दइच्वनी। अले महिषमुख धकाः धाःगु झी अग्नि देवताया ख्वाः, मेयु ख्वाः वः। चन्द्रमाया कलंक जुइ दोष दयाच्वंगु, चन्द्रमाया नं दोष दइ, कलंक दोष ला छकः छकः दइ वइ, छकः छकः मदइ वइ, अय् कलंक दोष दयाच्वनी। अय् गुण ज्ञान गुलि नं दइच्वंपिं दइ संसारय्, व फुक्कसियां नं छता मखु छता दोष दयाच्वनी। आः थ्वय् नं दोष छु धाःबलय् बांमलाःगु छगू हे जक थ्वय् दोष, मेगु ला फुक्कं थ्वय् थुके दु। अय्‌जुयाः छन्त जिं प्रतिपादन यानातये, छ गन वनेमाःगु खः, वनाच्वँ, छन्त च्वना। आः शालीक जुयाः छ यथाय् वने, थ्व झीगु देशय्, थ्व झीगु दरबारय् दुने छ न्ह्याथाय् वंसां वने ज्यू का, छ वने ज्यू धकाः धयाबलय् अन दक्वसिनं मन्त्री, कोतवाल, काजी, भारदार सकसिनं न्ह्यःने तयाः थुइत माक्व खर्च नं बियाः थुइत धयाः माक्व खर्च बियाः व न्ह्याथाय् नं वने दुगु यानातल। अले वं अनेक अनेक म्ये हालाः अन च्वंपिं दक्वसितं बसाः तयातल। अले अन च्वंपिं गुलि नं सखीपिं, पासापिं, कोतवाल, मन्त्री, काजी, भारदार व वया ससःबु, ससःमांपिं जुल। इमित दक्वसितं अनेक तनेक ल्याः स्वयेगु, ल्याखा स्वयेगु, गुण कनेगु, ज्ञान कनेगु, कथा कनेगु, हास्य कथा कनेगु, प्याखं स्यनेगु, छु छु याये माल। अय् वयाः थःगु बसाःसय् तयाः, सकसितं थःगु बसाःसय्, थःम्हं धइथें यानाः। वं गय् धाल अथे जुइ। अय् थःगु चतुःषष्टि विद्याया करामत क्यनाः सकसितं थःगु बसाःसय् तयाः आनन्द सुख भोग यानाच्वंगु जुल। थौंयात थ्व खँ थन हे क्वचाय्के। वीरकुश महाराजयागु बाखं आः लिपायात कने, थौं नं भतिचा धाय्‌कागु जुल, वं अय्‌सां जिगथाय् मछिनाः थ्व यानागु जुल। आः कन्हय्‌सं झी वीरकुश महाराजयागु बाकी खँ कने, झीत ग्वाहालि यानाच्वंपिं, गुलिं नं थन दयाच्वंपिं, झीत यानाच्वंपिं थ्व नेवाः एफएमया पासापिन्त नं यक्व हे धन्यवाद। छाय्‌धाःसा यानाच्वंपिं इमित यक्व साधुवाद, साधु, साधु। ग्वाहालि याःपिं थन भजन खलःया पासापिं, इमित नं साधुवाद। गुलिं नं थन बाखं न्यंपिं, थन झीत बद्ध च्वंपिं, थुपिं सकसितं नं यक्व धन्यवाद, साधुवाद। थ्व झी गुलिं नं ग्वाहालि याःपिं, गुलिं बाखं न्यंपिन्त नं साधुवाद। गथे गथे आः झी दुने यानाः नं याः, झीत बाखं न्यंपिं, गथे नं बाखं न्यंपिं, बद्ध च्वंपिं, थन बाखं न्यंपिं सकसियां नं, झी परिवारजनपिं सकसियां नं रोग मदयेमा, दुःख मदयेमा, निरोगी जुइमा, मनंतुं कार्य याकनं पूर्ण जुइमा। थुकिया पुण्यद्वारा जगत संसार सकल प्राणी उद्धार जुइमा। थुकिया कामना सिक्क पूर्ण यायेमाः। थन ग्वाहालि यायेत भगवानया लुफाके धकाः ब्यूपिं, थन गन मीना, सपना, मिनु, थ्वयापिं, इमिपिं गुलि पासापिं, इपिं नं सहभागी जुयाः याःगु ग्वाहालि याःपिन्त साधुवाद, साधु। पुण्यानुमोदना। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघं। अनुमोदे दत्तपुण्यं बुद्धबोधौ दधे मनः। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघं। अनुमोदे दत्तपुण्यं बुद्धबोधौ दधे मनः। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघं। अनुमोदे दत्तपुण्यं बुद्धबोधौ दधे।